के गौरी। नारायणी नमोस्तुते। बोलो सच्चे दरबार की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। जयकारा मां शेरांवाली दा। बोलो सच्चे दरबार की जय। लक्ष्मी नारायण भगवान की। मुद मंगलमय संत समाजो, जो जग जंगम तीरथ राजो। संतों का समाज एक तीरथ है। संत हमको बार बार ये शिक्षा देते हैं, सत्कर्म करो। कर ले कमाई ऐसी जो साथ जा सके। कर ले कमाई ऐसी। आज लास्ट दिन है श्रीमद् भागवत महापुराण की कथा का। पता ही नहीं लगा 7 दिन कब बीते। अब आप आज ने यही मांगना भगवान से, भागवत भगवान से यही डिमांड करनी कि हे गोविंद सतगुरु, बस जिंदगी ऐसे बीत जाए। ये जिंदगी अच्छी है ना, जो सुख साधु संग में सो वैकुंठ ना होय। बैकुंठ में हमारे पुण्य कम होंगे और यहाँ हमारे पुण्य बढ़ेंगे सत्संग में। समझ रहे इस बात? यहाँ अपने पुण्य बढ़ रहे हैं, बैंक में जमा हो रहे पुण्य, और ये पुण्य आपको ब्याज समेत आगे मिलेंगे। बशर्ते है इस ज्ञान रूपी गंगा में मन से गोता लगाएंगे, मन से। गेट एंट्री होए तो ये नहीं सोचना कि कथा कब समाप्त होए, जल्दी जाएं, लंगर क्या बनाया होगा। नहीं, शुक्र है परमात्मा, आज हम सत्संग में आए हैं। शुक्र है परमात्मा, तेरा लख लख शुक्र परमात्मा, जो आज मैं सत्संग में बैठ करके इस ज्ञान गंगा में अपने जन्मों के मैले मन को धो रहा हूँ। शुक्र। माता कुंती अपनी बहुओं से यही शिक्षा देती थी हर बार, भगवान से भगवान का संग मांगना, सत्संग मांगना, क्योंकि जब भी मुसीबत आएगी तो यही हमारे साथ जाएंगे, बाकी कोई नहीं। बहुत बड़ा परिवार है। गजराज हाथी का कितना बड़ा परिवार था, 100 पत्नियां, 1000 पुत्र, 10,000 पोतरे पड़पोतरे। भागवत में एक कथा थी। एक दिन क्या हुआ, जून का महीना, गजराज हाथी कहते हैं अपने परिवार से कि चलो चलचे कोई गंगा स्नान करें और जलपान पिए, खूब गर्मी हो रही है। सारा टब्बर ले चले, सारा परिवार आगे। गजराज हाथी, जंगल का राजा हाथी, बहुत बड़ा राजा, जैसा पद ऐसा शरीर भी था। आगे आगे गजराज हाथी, पीछे लाइन लंबी, यहां से आरएस पुरा तक। पोतरे, पड़पोतरे, पत्नियां, आगे सरोवर आया, कहा कि बेटा, सरोवर बहुत गहरा है, इस सरोवर तुम मत जाना आगे, क्योंकि तुम छोटे छोटे डूब जाएंगे, डूब जाएंगे तो मर जाएंगे, इसलिए तुम छोटे छोटे, तुम बाहर ही खड़े रहो, मैं अपने सूंड से बाहर ही तुमको पानी पिलाऊंगा और बाहर ही तुमको नहलाऊंगा, तुम अंदर डूब जाएंगे। तुम छोटे छोटे हैं। अब गजराज हाथी जैसे ही उस सरोवर में गए, उस सरोवर में जल जंतु ग्राह। जल जंतु में बहुत जोर होती है। ग्राह ने गजराज हाथी का पैर पकड़ा। ये संसार की माया। आए थे हरि भजन करने के लिए, यहाँ फंस गए, फंस गए। कहते कि चलो चलचे, कथा चल रही, हम चले कथा में, आप भी चलो। कहते टाइम ही नहीं है। ये माया। पैर पकड़ा गजराज हाथी का, ग्राह अंदर को खींचे, गजराज बाहर को खींचे जल। गजराज सोचता, अरे मेरा पैर किसने पकड़ा? कोई चींटी लगी होगी, कोई लग गया होगा पैर में, जिसको ये पता ही नहीं कि मैं हाथियों का राजा हूँ, मैं इतना बड़ा मेरा शरीर है। उसको बेचारे को पता ही नहीं होगा कि मैं इतना बड़ा शरीर है मेरा, मैं हाथियों का राजा हूँ। थक जाएगा, चले जाएगा। सारा तालाब खून खून का हो गया। गजराज कहता, अरे, ये तो कोई भयानक है जिसने मेरे पैर को पकड़ रखा है, ये संसार की माया। गजराज बाहर को निकालते हैं अपने आप को और ग्राह अंदर को खींचते हैं। आखिर में गजराज अपने पुत्रों से कहता है कि भाई देखो, मेरा पैर पता नहीं किसने पकड़ा है, मुझे अंदर खींच रहा, तुम मुझे बाहर निकालो। पुत्र लगे खींचने, पोतरे लगे, पड़पोतरे खींच रहे गजराज को, बाहर खींच रहे, लेकिन नहीं आ रहा। गजराज बाहर को अपने आप को खींचा, कोशिश करे कि मैं बाहर निकलूं। पुत्र भी कोशिश कर रहे, खूब जोर लगा रहे, लेकिन सब असफल हो गए। अब गजराज के पुत्र कहते पत्नियों से, तुम भी लगो। पत्नी माने अर्धांगिनी, जीवन संगिनी। पत्नी भी लगी, सब परिवार गजराज को खींच रहे, बाहर नहीं निकल रहे। पुत्र भी चले गए घर। पुत्र पोतरे कहते, पिता ने, बाबा ने तो निकलना नहीं, हम क्या भूखे थोड़ी हैं मरे। गजराज कहते, अरे तुम मेरे पुत्र हो, पोतरे हो, मुझे अकेले छोड़ के जा रहे हो? कहता, बाबा जी, आप अंदर से बाहर आएंगे नहीं तो हम क्या यहाँ भूखे रहें? हमको भूख भी लगी है। चले गए सारे पुत्र पोतरे। फिर गजराज को था कि मेरी पत्नी भी है, अर्धांगिनी, जीवन संगिनी। कहा, देवियों, तुम लगो, मुझे खींचो। पत्नी भी खींचती खींचती थक गई, हार गई। वो कहते, स्वामी, आप तो बाहर निकलेंगे नहीं, हमने भूखे थोड़ी मरना है। ये संसार। पत्नी भी चली गई, पुत्र भी चले गए, पोतरे भी चले गए, सब चले गए। अब गजराज कल्ला। आप जैसे कभी सत्संग सुना होगा तो उम्मीद होती है कि मेरा सतगुरु आएगा, मेरा भगवान आएगा, लेकिन नाम तो कभी लिया नहीं था। लेकिन जितना मर्जी कोई जिसने नाम नहीं लिया होगा, सबको पता कि एक है जिसने मुझे पैदा किया। कौन है, उसका नाम जानते नहीं, कभी नाम लिया ही नहीं था, नाम याद ही नहीं है, उसको किस नाम से पुकारे। आज गजराज बड़े संकट में कि अब निकलूं तो निकाले तो मुझे कौन निकाले, इतनी सूंड रह गए हाथी के, बाकी सब डूब गए बीच में। अब किसको पुकारूं मैं, कौन मुझे बचाएगा? सब परिवार वालों ने तो मुझे छोड़ दिया, अब मुझे कौन बचाएगा? तो मैं मर जाऊंगा, मैं डूब रहा हूं। गजराज हाथी बस, अब किसको पुकारूं? उसको बोलते तारणहार, रक्षक, पर उसका नाम क्या है? बैकुंठ में भगवान शंकर के सोचते कि एक बार बोल देता कि बम बम भोले आ जा, तो मैं जाता। भगवान राम जी सोचते कि एक बार ही बोल दे, "ओ धनुष वाले पिता आ जा," तो मैं जाता। इसने मेरे को भी नहीं पुकारा। सब देवी देवता देख रहे हैं। माता शेरां वाली कह सोचती है कि एक बार ही कह देता कि शेरां वाली आ जा तो मुझे बचा, लेकिन इसने बोल ही नहीं रहा कुछ भी, नाम पुकारेगा तो मैं जाऊंगा। बोलो सियावर रामचंद्र भगवान। भगवान विष्णु सोचते हैं कि बेचारा फंसा हुआ धर्म संकट में, अब इसने कभी नाम लिया ही नहीं, इसको पता ही नहीं, नाम लेके पुकारूंगा तो आएंगे, लेकिन ये तो डूब जाएगा। जब डूब जाएगा तो फिर लोग बोलेंगे कि सबने त्याग कर दिया तो भगवान ने भी त्याग कर दिया। इसलिए भगवान ने माता लक्ष्मी से कहा, देवी चलो जाओ, जल्दी चले, हमारा भक्त डूब रहा, उनके प्राण जा रहे हैं, वो डूब रहे हैं, उनको बचाना है। माता लक्ष्मी सहित भगवान नारायण गजराज को बचाने के लिए आए, क्योंकि लास्ट टाइम में पुकार रहा था कि अंत मता सोई गता कि हे भगवान, हे प्रभु, आपको किस नाम से पुकारे? मुझे तो पता ही नहीं आपका नाम क्या है, लेकिन जो भी आपका नाम है, आप आओ और मुझे बचाओ। मैं डूब रहा हूँ, मैं मर रहा हूँ, आज संसार ने मेरा त्याग कर लिया, आप मुझे, मेरा त्याग नहीं करना, आप आकर के मेरी रक्षा करो। सज्जनों, उनकी, भगवान के कान इतने बारीक हैं, चींटी के पैर में घुंघरू की आवाज भी वो पहचान, सुन लेते हैं। भगवान कहते हैं, भाव का भूखा हूँ मैं, भाव ही बस सार है, भाव से मुझको भजे जो, उसका बेड़ा पार है, उसका बेड़ा पार है। हे गोविंद, जैसे भी है हम आपके हैं। ईश्वर अंश जीव अविनाशी। सोहने सोहने कर्म करके उस परमात्मा को पाओ। इसलिए वो सुनते हैं, हर दिल की पुकार को समझते हो। हम लोग अनसुनी करते, हमारे गोविंद अनसुनी नहीं करते हैं। जैसे उन्होंने अपने भक्त गजराज को बचाया, हमको भी बचाएंगे, हमको भी बचाएंगे। बीच सभा में द्रौपदी को उन्होंने ही बचाया था। जानिए तब ही जीव जग जागा, जब सब विषय विलास विरागा। बस अपने आप को तब जगा हुआ समझ लेना चाहिए जब हमारा मन संसार में न लगे, अलग अलग रहने को मन करे, कुछ खोया खोया लगे। हमारा तो एक परमात्मा, हमारा तो एक भगवान है, दूसरा तो है ही कोई नहीं। ये तो कोई लोथड़े से प्यार करते, कोई हमारे धन से प्यार करते, कोई संपत्ति से प्यार करते, मेरे से तो कोई प्यार करता ही नहीं। लेकिन मैं उससे प्यार करूं जिसका मैं हूं, जिसका मैं हूं, मैं उससे प्यार करूं। अब सरदार जी कहते पीछे से कि देवी जी, वो भजन गाओ भीलनी वाला। चलो, भीलनी वाला भी गाते हैं, पहले एक भजन गाते हैं जो मैं गा रही थी। ये हमारे साजी म्यूजिक सिस्टम जिनका है, सरदार जी, तबला master, pad master, Casio master, बहुत अच्छे बेचारे। अभी मैं, एक पंजाब का लड़का आया था, परसों आया था, कल, वो कह रहा था, "देवी जी, मैं एक संत के साथ साउंड लगा रहा था, तो कहते जो उनके म्यूजिक सिस्टम वाले सब शाम को कहते हैं, हमारे लिए यार बोतल लेके आना।" मैंने कहा, "हमारे जो ये बच्चे हैं, हम इनकी गारंटी दे सकते, बेचारे चुटकियां तमाकू भी नहीं ये खाते। महाराज ने इनको पाला हुआ, छोटे छोटे, बहुत साफ सुथरे बच्चे अपने, और कला भी है, बड़ा साथ देते हैं बेचारे, जैसे कहेंगे मानेंगे।" तो इन्होंने भी 7 दिन से पूरा टाइम में आकर के बेचारे टाइम से शुरू किया हमारे साथ। नहीं तो कई म्यूजिक वाले बहुत ज़्यादा अनाड़ी होते हैं, अपनी मर्जियां करते। नहीं, ये बच्चे बहुत अच्छे हमारे। महाराज ने इनको पाला और छोटे छोटे जानते नहीं थे, तबला मास्टर भी नहीं जानता था बजाना। दाड़ा मार मार के महाराज ने इनको सिखाया। एक कैसियो मास्टर जो आज जहाँ भी जाते, सब लोग बोलते, "कैसियो मास्टर बहुत अच्छा, बहुत अच्छा म्यूजिक बजाता, कैसियो बजाता।" इसको महाराज दाड़ा मार मार के सिखाया। ये सीखने लगे, महाराज जी के साथ सीखे सब बच्चा। एक पैड मास्टर जो आगे पहले ढोलकी ठोकता था, ये करके मारे, दाड़ा मारा, "तेरे बस की नहीं ढोलकी बजना।" आजकल उन्हें पैड ले लिया। मतलब, सच्चे संत के साथ अपने आप अच्छे लोग जुड़ जाते हैं। अच्छे संत के साथ ऑटोमेटिक अच्छे जुड़ते हैं। कुछ दिन पहले सई में सत्संग था, तो सभी पार्टी गई थी अपनी, तो वहाँ के सई के लोग कहते, "देवी जी, जो आपकी पार्टी है, बहुत अच्छी, एक से एक है, गुड बच्चे हैं।" मैंने कहा, "वो तो है ही।" कहते, "बहुत अच्छे सारे आपके साथ जो आपके साजी लोग हैं, म्यूजिक सिस्टम वाले सब लोग, साउंड मास्टर सब।" मैंने कहा, "ये गुरु महाराज ने भाई बच्चे पाले हैं, अच्छे लोगों के साथ अच्छे जुड़ते हैं। क्वालिटी हम में होगी तो हमारे साथ वही लोग जुड़ेंगे जो अच्छे होंगे।" कर ले कमाई ऐसी जो साथ जा सके, कर ले कमाई ऐसी जो साथ जा सके, कर ले कमाई ऐसी जो साथ जा सके। छोड़ दे। उस टाइम यमदूत पकड़ के ले जाते। एक शरीर तो ये है सूक्ष्म शरीर, एक दूसरा है जिसको यमदूत पकड़ते, इसको तो लोग अग्नि में जला देते हैं। आप सोचेंगे, केड़े शरीर को पकड़ते यमदूत? एक शरीर दूसरा होता, इसको तो लोग जला देंगे अग्नि में, लेकिन एक सूक्ष्म शरीर होता है जो दिखता नहीं है। जैसे हम सोए होते हैं तो कभी दबाव पड़ता, बड़ा जबरदस्त दबाव पड़ता कि कोई आके छाती में बैठ जाते, तो चिल्लाते, छटपटाते। पास में कोई सोया हुआ होता है तो हम इतना छटपटाते, आके बोलते, "बचाओ मुझे, बचाओ," लेकिन उसको पता ही नहीं होता, होता पास में सोया। और सूक्ष्म शरीर, उस सूक्ष्म शरीर को यमदूत पकड़ते हैं, खींच खींच के यमपुरी की ओर ले जाते हैं, खींच खींच के। लेकिन जपा हुआ नाम होगा ना, मुश्किल पड़े जो राह मरण। जिस दिन यमपुरी की ओर यमदूत पकड़ के खींच खींच के, घसीट घसीट के ले जाएंगे, उस दिन कोई भी नहीं दिखेगा। पुत्र, पौत्रे, पत्नी, परिवार वाले सब लोग चले जाते शमशान से घर की चिता में, चिता जल गई, शरीर जल गए, चलो अब वापिस घर को चलते हैं। घर वाले आ जाते हैं, रिश्तेदार भी आ जाते हैं कि चलो शरीर जल गए। अब पीछे मुड़ मुड़ के वो रूह देखती है कि आजा मेरा रामू, आजा मेरा शामू, मुझे बचा इनसे। लेकिन रामू शामू तो चले गए घर, वो तो देखते ही नहीं और सुनते ही नहीं है। ओहो, फिर याद आती है कि हे भगवान, इस संसार ने तो मेरा त्याग कर लिया, तो मेरा तो है ही कोई नहीं, अब मेरी कौन सुनेगा? अब इन यमदूतों से मुझे कौन बचाएगा? यमदूत कहते हैं, डंडा लेकर के, "जल्दी जल्दी चल, नंगे पैर, गर्मी का टाइम है, रेतीला रास्ता है, कांटे चुभ रहे, कंकड़ पत्थर चुभ रहे, कष्ट हो रहा।" आत्मा और रूह कलपती है, छटपटाती है, तड़पती है। यदि जपा हुआ नाम होगा, दिया हुआ दान, जपा हुआ नाम, तो तुरंत सतगुरु आएंगे, जिसके लिए भगवान शंकर कहते हैं, "गुरु बिना भवनिधि तरहि न कोई, ज्यों विरंच शंकर सम होई।" गुरु बिना कोई भवसागर से पार नहीं हो सकता। चाहे कोई शंकर समान अपने आप को त्यागी कहे, चाहे कोई ब्रह्मा समान अपने आप को चार वेद पढ़े कहे, लेकिन जीवन में कोई संत नहीं है, गुरु नहीं है, पार नहीं होंगे। इसलिए उस टाइम याद आएगी, "हे सतगुरु, आओ, मुझे बचाओ इन यमदूतों से।" सतगुरु तुरंत आते हैं, अपने शिष्य को हाथ से पकड़ के यमदूतों से छुड़ाते हैं और अपने लोक ले जाते हैं। इसलिए कहते हैं, मुश्किल पड़ी जो राह में, मुश्किल पड़ी जो राह में, तो काम आ सके, कर ले कमाई ऐसी जो साथ जा सके, कर ले कमाई ऐसी जो साथ जा सके। सब गाइए बड़े भाव से ताली। हरि बोल। दुनिया की चकाचौंध में जीवन बिता दिया। दुनिया की चकाचौंध में जीवन बिता दिया। अनमोल रतन हीरा यूं ही गवा दिया। अनमोल रतन हीरा यूं ही गवा दिया। मानो वही है जो इसका, मानो वही है जो फायदा उठा सके। कर ले कमाई ऐसी जो साथ जा सके। कर ले कमाई ऐसी जो साथ जा सके। हरि बोल, श्री राधे। दुनिया में हमें आता कोई साथी नजर नहीं। दुनिया में हमें आता कोई साथी नजर नहीं। जो बन रहे हैं साथी, वो भी अमर नहीं। जो बन रहे हैं साथी, वो भी अमर नहीं। गुरु को बना लो साथी, सतगुरु बना लो साथी, जो साथ जा सके। कर ले कमाई ऐसी, जो साथ जा सके। कर ले कमाई ऐसी, जो साथ जा सके। हरि बोल, श्री राधे। बातों में सदा मन को लगाते चले गए। पापों में सदा मन को लगाते चले गए। बदियों का बोझ सर पर बढ़ाते चले गए। बदियों का बोझ सर पर बढ़ाते चले गए। बदियों का बोझ सर पर बढ़ाते चले गए। लेकिन कभी न धर्म को, लेकिन कभी न धर्म को अपना बना सके। कर ले कमाई ऐसी, जो साथ जा सके। कर ले कमाई ऐसी, जो साथ जा सके। कमाई तेरे साथ जाए। संत लोग सच्ची कमाई करते हैं। आप देख रहे हैं कि जो सुबह महाराज जी योगा कर रहे थे, हीरानगर से आए हुए, बस उनको कोई मतलब ही नहीं किसी से, बस अपनी समाधि में रहते हैं हर बार। संत लोग अपना जीवन बस सिर्फ सिर्फ उस परमात्मा के लिए लगाते हैं। बशर्ते अलग-अलग ढंग है। कोई लोगों को ज्ञान सुनाते, जैसे हमारे महाराज जी है, कथा द्वारा लोगों का मार्गदर्शन करते हैं, ये सबसे बड़ा यज्ञ है। कथा द्वारा लोगों का मार्गदर्शन कराते हैं, भाई जागो, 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 जागो प्यारे, मत सो, ना करो नींद से प्यार, एक दिन ऐसे सोएंगे लंबे पैर पसारे। एक दिन सज्जना तू सदा सदा के लिए सोएगा। इसलिए जाग जा, समय है, मौका है। चलो पहले सरदार की डिमांड पूरी करें। ये सरदार नहीं है, लेकिन ये पग वाली शौक से। ये दूसरा, इनका भाई है ये दूसरा। मुला पर सरदार ये बनाओ, बदो बदी। इनकी डिमांड होती है कि देवी जी, एक भजन मेरा गाया करो। मैंने कहा, भाई, आज लास्ट दिन है, तेरी आत्मा क्यों दुखी करो? आओ, पहले सरदार जी का भजन गाए। सियावर रामचंद्र भगवान की जय। बिल्लड़ी रोई रोई अर्जा गुजारे। बिल्लनी कहती है, प्रभु, देर मत लगाओ, देर मत लगाओ राम, आके दर्शन दो। साधु किस लिए तप करता है कि बस उसके दर्शन हो जाए, उसमें मेरा मन एकाकार जुड़ जाए, जिसकी मैं अंशा हूं, जिसकी ये बूंद है, जिसने मुझे संसार में भेजा, बस उसमें मैं जुड़ जाऊं, उसके दर्शन हो जाए, वो मुझे एक बार गले से लगा दे। बस ये डिमांड साधु की होती है। अलग-अलग ढंग से भजन करता है, अलग-अलग ढंग से उसको याद करता है, अपना-अपना ढंग होता संतों का। कोई तप करता है, कोई ज्ञान द्वारा लोगों को प्रेरित करता है, पर है उस तक जाने का रास्ता सब। बिल्लनी रोई रोई अर्जा गुजारे। क्या ऐसे कवि रोए भगवान के लिए कि राम एक दिन दर्शन दे दे। उम्र बीत गई है। धन्य है माता भिलनी, सब कुछ छोड़ दिया। एक राज रानी थी, लेकिन गंगा जमुना सरस्वती से क्या मांगती है? हे राम, हे गंगा, हे जमुना, हे सरस्वती, बस अगला जन्म मुझे इतना कुरूप बनाना, इतना कुरूप बनाना, क्योंकि राज रानी है, राज रानी की जितने बड़े घर में जन्म है, उतनी बड़ी मर्यादा। बाहर ही निकल। संतों से प्रेम था, संतों को देखना चाहती थी, सत्संग सुनना चाहती थी। कहा कि महाराज, मुझे प्रयागराज जाना है, वहाँ कुंभ चल रहा, तो मैं भी कुंभ में स्नान कराऊं, लेकिन मन में लालसा थी संतों के दर्शन हो जाए, बस दर्शन हो जाए। दर्शन कीजे साध के दिन में कई कई। साधु दर्श ही जीवन का सार। प्रयागराज जाना हुआ और राजरानी वहां भी उनको पर्दे से मिलाया गया। संत सज्जनों, कैसे भगवान श्री राम जी और लक्ष्मण जी ने भी गुरुओं की सेवा की। साधु का संग किया। किनके? अपने गुरु। मुनिवर शयन कीन्हा तब जाय, लगे चरण चापन दों भाई। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। जिनके चरण सरोरुह लागे, करत विविध जप जोग बिरागे। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। तेहि दों बंधु प्रेम जनु जेते, गुरु पद कमल पलोटत प्रीते। जिनके चरण कमलों का ध्यान करते हुए साधु महात्मा हजारों वर्षों तक तप करते जंगलों में, वो भगवान श्री राम जी लक्ष्मण सहित वन में गुरुओं के चरण स्पर्श, चरणों की सेवा करते रहे। गुरुदेव से पहले उठना, गुरु की पूजा के लिए सामग्री इकट्ठे करना। कौन? भगवान श्री राम जी। भक्ति आम लोग थोड़ी कर सकते, ज्ञानी। तुलसी चतुर सो जानिए, जो राम भजन में लागे। वो राज रानी गंगा जमुना सरस्वती से जब प्रयागराज गई, सोचा कि मैंने सोचा था कि संतों के दर्शन यहाँ खुली तरह, अच्छी तरह से खूब संतों को देखूं, तो संतों के दर्शन करूं, तो संतों के दर्शन करके संतों का सत्संग सुनूं, लेकिन यहाँ भी मुझे पर्दे में नहलाया गया। राजरानी, मोदी जी आते तो उनके लिए अलग घाट तैयार करते, भीड़ में नहीं जाना। इसलिए राजरानी ने सोचा, लानत है ऐसी जिंदगी का, क्या करना ऐसे पद का, क्या करना ऐसी सुंदरता का, क्योंकि राजरानी बड़ी सुंदर थी। प्रयाग गंगा जमुना सरस्वती से अंजलि में जल लेती हैं, कहती है, गंगा, हे जमुना, हे माँ सरस्वती, अगला जन्म मुझे इतना कुरूप देना, इतना कुरूप मेरा रूप बनाना कि मेरे देख करके लोग मुंह फेर दें, और इतनी नीच जातियों में मेरा जन्म देना कि सब लोग मेरे हाथ का कोई पानी भी नहीं पिए। अड़िया, जो भगवान के नाम में सुख नहीं होता, तो उस राजरानी को क्या जरूरत थी? हम भगवान के मंदिर आते, सुबह उठ के कहते, भगवान सुख संपत्ति देना, धन संपत्ति देना, हम सुखी रहे। एक राजरानी ने मांगा तो क्या मांगा? मुझे इतना कुरूप बनाना अगले जन्म में, और मेरा जन्म इतनी नीच योनि में देना कि कोई मेरे हाथ से पानी भी नहीं पिए। क्यों? किस लिए? कि मैं खुली तरह संतों का दर्शन करूं और संतों का सत्संग सुनूं। बस दो चीज, दो चीज। साढ़ी उम्र बीत गई, 60 साल, 50 साल बीत गई, दुनिया भर की ठोकरें लगती हैं, चपेड़ लगती है, कोई बाज नहीं आती। ईश्वर को याद नहीं किया, गोविंद का नाम लेने के अभी तक मन में विचार ही नहीं आया। कई लोग जीवन में अभी तक गुरु ही नहीं होता बनाया, निगुरु ही होते हैं। सत्संग सुनने को आते ही नहीं, मन ही नहीं करता। तो अगला जन्म सबको भी, नील जी का रूप कैसा था? सचमुच अगले जन्म में ओ मिलनी एक सांसियों के घर में जन्म हुआ। जब बच्ची पैदा हुई तो माता पिता ने देखा, हे भगवान, लड़की है कि क्या है? इतनी कुरूप, इतनी कुरूप। माता पिता को चिंता हो गई कि बेटी अगले घर का धन है, लेकिन रूप तो कैसा। लेकिन पूर्व भक्ति, जिनकी पूर्व भक्ति थोड़ी अधूरी होती है, बचपन से इस लाइन में लग जाते हैं। और जितने मर्जी कोई बड़े घर में हो, जितने मर्जी कोई पढ़े लिखे हो, लेकिन ऐसी उनको बचपन से लगन लग जाती है कि वो जितने मर्जी दुख आए, जैसे प्रहलाद जी दुख है, मीरा जी है। माता पिता को फिक्र हो गया, ज्यों बच्ची बड़ी हुई, माता पिता ने सोचा और बड़ी हो जाएगी, इसका रिश्ता नहीं हो गया। 13 साल की हुई, माता पिता ने शादी रचाई। जब शादी रचाई तो घर में भेड़ी बकरी बांधी है, किस लिए? शादी के लिए। काट मार होती ना, कई लोग करते हैं। शबरी ने देखा कि हमारे आंगन में भेड़ी बकरी बांधी है। माँ से पूछा, "माँ, इतनी सारी भेड़ी बकरी किस लिए बांधी है?" कि "बेटी, तेरी शादी है परसों।" "अच्छा, मेरी शादी के लिए इतना पाप होना।" बिल्ली ने रात को उठ के चुपचाप सारे जानवरों को खोल दिया और खुद भी घर से चली गई। कहाँ जाना, कहाँ नहीं जाना। पंपा सरोवर जंगल में देखा कि एक कुटिया है संतों की। पूर्व भक्ति, संत अच्छे लगते थे, संतों को देखने को मन करता था, सत्संग सुनने को जी करता था। शरणागतं गुरुदेव, सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलम् ओंकार मङ्गलम् गुरु मङ्गलम् गुरुवार मङ्गलम् सुस्वागतं गुरुदेव शरणागतं गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। रब मेरा सतगुरु बन के आया मैनू भीख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया मैनू भीख लैण दे। गुरां दी सूरत रब दी मूरत। गुरां दी सूरत रब दी मूरत। रब दा एह सरूप मैनू देख लैण दे। रब दा एह सरूप मैनू देख लैण दे। मैनू देख लैण दे, मत्था टेक लैण दे। मैनू से बूटे हरे बनांदे। बूटे बूटे पानी लांदे, सुक्के बूटे हरे बनांदे। बूटे बूटे पानी लांदे, सुक्के बूटे हरे बनांदे। एह् तां माली बन के आया, मैनू देख लैन दे। एह् तां माली बन के आया, मैनू देख लैन दे, मैनू देख लैन दे, मत्था टेक लैन दे, मैनू देख लैन दे। आया, मैनू देख लैन दे, रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू देख लैन दे। जिथे सतगुरु चरण टिकांदे, डुलदे पत्थर भी तर जांदे। जिथे सतगुरु चरण टिकांदे, डुलदे पत्थर भी तर जांदे। एह् तां तारन वाला आया, मैनू देख लैन दे। एह् तां तारन वाला आया, मैनू देख लैन दे, मैनू देख लैन दे, मत्था टेक लैन दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू देख लैन दे। बन के आया, मैनू देख लैन दे। गुरां दी महिमा गाई ना जावे, गुरां दी महिमा गाई ना जावे। त्रिलोकी तिथे झुक जावे, त्रिलोकी तिथे झुक जावे। रब दा जोत स्वरूप मैनू वेख लैन दे। रब दा जोत स्वरूप मैनू वेख लैन दे, मैनू वेख लैन दे, मत्था टेक लैन दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैन दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैन दे। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। मेरे सतगुरु तेरी नौकरी। हमारी छोटी सी बच्ची कहती, "देवी जी, भारती, ये भजन जरूर गाओ आज लास्ट दिन जाके।" सबसे अच्छी और सबसे खरी। मेरे मालिक तेरी नौकरी, सबसे ऊंची और सबसे बड़ी। तेरे दरबार की हाजरी, सबसे अच्छी और सबसे खरी। मेरे सतगुरु तेरी नौकरी, सबसे ऊंची और सबसे बड़ी। आले वाले तेरी नौकरी, सबसे ऊंची और सबसे बड़ी। चौकड़ी, सबसे ऊंची और सबसे बड़ी। तेरे दरबार की हाजरी, सबसे अच्छी और सबसे खरी। तेरे दरबार की हाजरी, सबसे अच्छी और सबसे खरी। हरि बोल, राधे कृष्ण, जय हो। खुशनसीबी का जब गुण मिले, भले वाले का जब दर मिले। खुशनसीबी का जब गुण मिले, मेरे सतगुरु का जब दर मिले। हो गई जब से रहमत तेरी, सबसे ऊंची है सबसे बड़ी। हो गई जब से रहमत तेरी, सबसे ऊंची और सबसे बड़ी। हरि बोल, श्री राम। श्री राम। जब से तेरा गुलाम हुआ, तब से मेरा भी नाम हुआ। जब से तेरा गुलाम हुआ, तब से मेरा भी नाम हुआ। वरना औकात क्या थी मेरी, सबसे ऊंची और सबसे बड़ी। वरना औकात क्या थी मेरी, सबसे ऊंची और सबसे बड़ी। मेरी तनख्वाह कोई कम नहीं, कुछ मिले ना मिले गम नहीं। मेरी तनख्वाह कोई कम नहीं, कुछ मिले ना मिले गम नहीं। हो गई शान ऊंची मेरी, सबसे ऊंची और सबसे बड़ी। हो गई शान ऊंची मेरी, सबसे ऊंची और सबसे बड़ी। तेरी, सबसे ऊंची और सबसे बड़ी। ढूंढ ली मैंने मंजिल तेरी, सबसे ऊंची और सबसे बड़ी। मेरे सतगुरु तेरी नौकरी, सबसे ऊंची और सबसे बड़ी। तेरे दरबार की हाजरी, सबसे अच्छी और सबसे खरी, सबसे ऊंची और सबसे बड़ी, सबसे अच्छी और सबसे खरी। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की जय। ज्ञानमूलं गुरोर्मूर्ति, पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु, गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तकार्येभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ओम वायुनन्दनाय नमः। बोलो शंकर भगवान की जय। श्रीमद्भागवत महापुराण की जय। जयकारा जोतां वाली दा, बोल सांचे दरबार की जय। तो अज्ज कथा किया गया, फिर मिगी चेता नहीं रौह्ना, पैह्ले सूचना सनां। 23 तरीक सत्संग ऐ कुड़ी दे ब्याह दा, सत्तोआली सोके दे घर। एह् रोड जित्थै घप्पे दा पैलेस ऐ ना, ओह्दे कोल सोके दी कुड़ी दे ब्याह दा सत्संग ऐ 23 तरीक। टैम ऐ 12 बजे कोला लेइयै 3 बजे। ते चेता रक्खेओ, 22 तरीक हून में पंजाब चों आना ऐ मुकेरिये दा, ते 23 तरीक फिर इत्थै सत्तोआली सत्संग ऐ, कुड़ी दे ब्याह, सोके दी कुड़ी दा ब्याह, सारें तुसें निमंत्रण। ते 13 तरीक अक्तूबर म्हीने दी मुड़े दे ब्याह दा सत्संग ऐ सुहास दे घर, सतराइयें आह्ला सुहास। ओह्दे मुड़े दे ब्याह दा सत्संग ऐ। सारी संगत गी उ'नें बी निमंत्रण दित्ते दा ऐ। ओह् सत्संग ऐ 11 बजे कोला लेइयै 2 बजे तक। जेह्ड़ा सतराइयें होना, ओह् 11 तो 2 होना। ओह्दे बाद फिर जम्मू सतवाह तो बूटा नगर। एह् निं कि तुस 2 बजे आओ ते में शैह्र च गेदा होवां। चेता रक्खी लैओ, 11 तो 2 जेह्ड़ा ओह् सुहास दे घर अक्तूबर म्हीने। ओह्दे बाद च त्रिकुटा नगर सतवाह चला दा होना, ते तुसें 11 बजे पुज्जी जाना। ते जेह्ड़ा एह्दे घर ऐ सुरगे दे, एह् 12 तो 3 बजे सिद्धा कुड़ी दे ब्याह दा सत्संग, तुसें सारे आना। हां, हून भगवान आए न, पैह्लें भगवान दी लीला दिक्खो, में अक्खां बंद करी दियां, भगवान उप्पर बी I गे। लोक आखदे भगवान दे दर्शन नहीं होंदे। चलो, हून भगवान कोई लीला करन, पैह्लें उं'दी लीला दिक्खने आं, फिर कथा करने आं। इक राधा रानी, इक भगवान, मिगी देश लेइयै ना, तूं 5 मिंट रुक, सानूं कोई सलाह कर लै। हैं? ते एह् खरा सा, अग्गें असें पंजाब च एड्डी दूरा मंगवांदे हे, सो सत्तो आह्ली दी गै त्यार होई ऐ ते सानूं दूर जाने दी लोड़ गै निं पौंदी। हून साढ़ा जग बिच बी कम्म होई जा करना। ते सो त्यारी करी लै करो, सो जग च बी अस रोज इंदियां 9 दिन लीला करवा करगे। ते हून भाई इंदा कार्यक्रम पैह्ले दिक्खी लैओ, फिर अग्गें कथा। भगवान बड़ा तेज ऐ भाई, बहुत तेज ऐ। आखा रुको, रुको, 5 मिंट दी गल्ल। एह् परसों चौथा दे मेरे मगर लग्गे दे हे, "महाराज, असें लीला करनी ऐ ते कल मेरे ट्यूशन चली गेदे, अज्ज लिखी लैओ।" लब्भन ना दित्ता। हाय जदों मैं मक्खन जद याद हारां बाले तेरी आई। अक्खियां चों रोना पै गेआ, भैड़ी मौत कोल प्यार दी जुदाई। अक्खियां चों रोना पै गेआ। जदों याद हारां बाले तेरी आई। अक्खियां चों रोना पै गेआ। भैड़ी मौत कोल प्यार दी जुदाई। अक्खियां चों रोना पै गेआ। तरस निं आया नी, तरस निं आया नी, तरस निं आया नी। सानू भुल्ल जान बालेआ वे, आसां बैठे आस लगाई। सानू भुल्ल जान बालेआ वे, आसां बैठे आस लगाई। अक्खियां चों रोना पै गेआ, जदों याद हारां बाले तेरी आई। अक्खियां चों रोना पै गेआ। प्यार करने साडे दिल नूं सताए, रोंदियां अक्खां तरस निं आया नी, रोंदियां अक्खां तरस निं आया नी, रोंदियां अक्खां तरस निं आया नी। सानू भुल्ल जान बालेआ वे, साडे विछोड़े वल लाई। सानू भुल्ल जान बालेआ वे, साडे विछोड़े वल लाई। अक्खियां चों रोना पै गेआ, जदों याद हारां मालक दी आई, अक्खियां च रोना पेई गेआ। हरदम दिल मेरा रोंदा सड़दा, रब दी जुदाई तो मेरा जी नहीं करदा। रब दी जुदाई तो मेरा जी नहीं करदा। रब दी जुदाई तो मेरा जी नहीं करदा। हरदम दिल मेरा रोंदा सड़दा, रब दी जुदाई तो मेरा जी नहीं करदा। रब दी जुदाई तो मेरा जी नहीं करदा। भुल जाऊंगा शोभे बदलाई, सानू भुल जान वालेआ वे ढाढे, तू शोभे बदलाई, अखियां च रोना पै गया। जदों याद हर बारी तेरी आई, अखियां च रोना पै गया। सानू भुल जान वालेआ वे आसां बैठे आस लगाई, सानू भुल जान वालेआ वे आसां बैठे आस लगाई, अखियां च रोना पै गया। तेरी आई, अखियां च रोना पै गया। श्री राम जी हरि बोल। हरि बोल। वेदी पर बैठे राजा परीक्षित को कहते हैं, राजन, राजे परीक्षित दी उप्पर बड़ी भगवान दी कृपा कि जिसी ऐसे सतगुरु प्राप्त होए। और उस गुरु गी तुप्पन भी किते नहीं गया। गुरु गी तुप्पने दी लोड़ है नहीं। शिष्य अपने आप गी योग्य बनाए ते गुरु उसी तुप्पी लैंदा। अज्ज धोड़ी जिन्ने भी भगवान दे भगत होए ना, जिंदे तुस नां लैंदे ओ कि उ'नें भगवान पाया, ओह् गुरु तुप्पन नहीं गे। गुरु खुद चलियै उ'नेंगी तुप्पन आए। तुलसीदास गी गुरु आपूं लैन आए। सूरदास गी उसदे गुरु वल्लभाचार्य आपूं बंदे भेजे लैन। राजे परीक्षित गी गुरु आपूं मिलन आया। बंदे बिच योग्यता होवे, शिष्यता होवे, ते गुरु आपूं गै ओह्दे पर आनियै किरपा करी ओड़दा। ते जे अंग्रेजू आंगर लेखा, अंग्रेजू सनांदा हीरानगर आह्ला अंग्रेजू कि मैं भी गुरु घर गया हा लुधियाने। तुसें सुनी दी नहीं कथा? ये बड़ी बड़ी किरपा भगवान दी कि गुरु आपूं लैन आए। गुरुदेव आखा दे, राजा, पैह्ला ब्याह भगवान कृष्ण ने माता रुक्मिणी कन्नै कीता, और रुक्मिणी जेह्ड़ी ही, ओह् लक्ष्मी दा अवतार हा। लक्ष्मी गै रुक्मिणी बनियै आई ही। रुक्मिणी राजे भीष्मक दी कुड़ी ही ते कृष्ण द्वारकाधीश हे। रुक्मिणी निक्की हारी ही ते अपने पिता कन्नै रोज भागवत कथा सुनन जंदी। भागवत कथा सुनियै, कृष्ण दी लीला सुनियै, रुक्मिणी गी कृष्ण कन्नै प्रेम होई गेआ। हालांकि कृष्ण दिक्खे दा नेईं, सिर्फ ओह्दियां कथां सुनी। जेह्ड़ा भी कथा सुनदा, उसी प्रेम होंदा। जे कथा सुनियै भी प्रेम नेईं होआ दा, ते अग्गें अस कथा सुनदे गै नेईं। केइयें गी कथा बिच जंदे शर्म औंदी। महाराज जी, शर्म औनी चाहिदी ताश खेलदे, शर्म आनी चाहिदी जुआ खेलदे, शर्म आनी चाहिदी शराब पींदे। एह् ते भगवान दा दरबार ऐ, इत्थै ते बंदे ने ऐवें सौं दौड़ियै जाना चाहिदा कि भगवान दी कुतै दृष्टि पवे ते मेरा कल्याण होई जाए। आखदे उस समें अपने पिता कन्नै रुक्मणी माता भागवत कथा सुनन जंदी ही। जिसलै 10वें स्कंद दी कथा होआ दी ही, कृष्ण लीला दी कथा, कि कृष्ण ने पूतना मारी, बकासुर मारेआ, अघासुर मारेआ, धेनुकासुर, काली नाग, गोवर्धन प्हाड़ चुक्केआ, इक 7 साल दी उम्र च 7 दिन खिच्ची उंगली, 27 किलोमीटर। ते सारियां कथां जिसलै कृष्ण जी सुनियां रुक्मणी ने, ते रुक्मणी ने सोचेआ, "भगवान ऐ।" नेईं ते 7 साल दा बच्चा 27 किलोमीटर प्हाड़ चुक्की सकदा खिच्ची उंगली पर? ते जिस बकासुर दी पूतना गी देवते बी निं मारी सकदे, उसी पंजें पंजें दिनें दा कृष्ण मारियै ते भगवान ऐ। रुक्मणी कथा सुनियै गै पहचानी गेई कि भगवान ऐ। तो रुक्मणी ने कृष्ण गी मना च पति मन्नी लेआ। कथा सुनी। रुक्मणी ने मना च धारी लेआ कि में ब्याह करना ते कृष्ण कन्नै करना। जि'यां मीरा ने धारी लेआ, में ब्याह करना ते कृष्ण कन्नै करना। ते मीरा ते कलयुग च होई, लेकिन भाई कृष्ण गी आने पेआ मीरा दे मांग भरने वास्ते। भगवान कोई गेदे थोड़े, भगवान सिर्फ सप्पिये दे ते सप्पिये सानूं दिक्खी जा दे, कुतै निं जंदे। ओह् दिखदे न जेह्ड़ी अस ओह्दी भक्ति करा दे न। मना विच रुक्मणी ने कृष्ण गी मन अपना पति परमेश्वर मन्नी लेआ। जिसलै रुक्मणी जुआन होई, ब्याह्ने आह्ली होई, ते इक दिन राजे भीष्मक ने अपने पुत्तर चारे बठाए। अपने पुत्तरें गी पुच्छन लगा, "कुड़ी जुआन होई दी ऐ, एह्दा ब्याह् करचै।" ते प्यो दी बी मर्जी ही कि में कुड़ी कृष्ण कन्नै ब्याह्, ते कुड़ी दी बी मर्जी ही कि मेरा ब्याह् कृष्ण कन्नै होवे। पर जेह्ड़े भ्राऽ हे ना, ओह् नहीं मनदे, क्योंकि ओह् पापी हे। उंदी यारी शिशुपाल कन्नै, कंस कन्नै उंदी यारी ही। जिसलै पिता ने गल्ल पुच्छी रुक्मणी कि तेरा ब्याह् कृष्ण कन्नै करी ओड़चै, भ्राऽ बोली पेआ, आखदा, "पिता जी, अस इक गवां चारने आह्ले कन्नै अपनी भैन ब्याह्चै? ओह् गुआला, ओह्दा कोई मां दा पता नहीं, कोई प्यो दा पता नहीं, ओह्दे खानदान दा पता नहीं, जम्मेआ कुत्थै ते पालेआ कु'न?" ऐसे ऐसे लोक भी उसलै है हे जेह्ड़े भगवान विच भी दोश दिखदे हे। साढ़े थुआढ़े विच कोई दोश दिखग ते कोई बड़ी बड्डी गल्ल थोड़ी ऐ। भगवान कृष्ण विच भी गलतियां दिखदे हे लोक। ते फिर साढ़े विच कोई दिखग ते केह्ड़ी कोई बड़ी बड्डी गल्ल ऐ? अस केह्, अस ते कुछ बी है नहीं। पर ओह् ते परमात्मा आए दा हा, ओह्दे विच बी गलतियां लभदियां हां, जेह्ड़े अन्ने ते मूर्ख लोक। भ्राऽ आखन लगा, जेह्ड़ा रुक्मणी दा भ्राऽ आखदा, "असें अपनी भैना दा ब्याह् गुआले कन्नै निं करना ऐ, असें अपनी भैना दा ब्याह् कुसै राजे कन्नै करना।" दस्सो, भगवान गी गुआला आखा दे। एह्दे कोला बड्डी मंद बुद्धि होर केह् होई सकदी? ना प्यो दी मनोई ते ना मनोई रुक्मणी दी। भ्राएं जोरा कन्नै रुक्मणी दा रिश्ता जेह्ड़ा ओह् शिशुपाल कन्नै करी दित्ता। शिशुपाल पिछले जन्म च रावण, रावण गै शिशुपाल बने दा। राक्षस। रिश्ते विच कृष्ण दी सक्की भूआ दा मुंडा ते कृष्ण ओह्दे मामे दा मुंडा। भ्राएं रिश्ता करी ओड़ेआ शिशुपाल कन्नै। शिशुपाल कन्नै जिसलै रुक्मणी दा रिश्ता होई गेआ ते रुक्मणी ने ते मना विच कृष्ण गी पति मन्ने दा हा। उन्न संकल्प लेदा हा, जे मेरा ब्याह कृष्ण कन्नै नेईं होआ, में आत्म हत्या करियै मरी जाना। पर भ्राएं शिशुपाल गी तिलक करी ओड़ेआ, फाका देई ओड़ेआ। बरात आई गेई घर। जिन्ने पापी हे, सब बराती आए। जरासंध सपालड़ा बने। जिसलै बरात आई गेई, शिशुपाल सेहरा लाइयै रुक्मणी गी ब्याहन आया, ते रुक्मणी ने बल्ले दी जोड़ इक चिट्ठी लिखी भगवान कृष्ण गी। चिट्ठी जेह्ड़ी ऐ, ओह् ब्राह्मण दे हत्थ भेजी। ब्राह्मण गी आखेआ, कुला दा परोह्त जेह्ड़ा हा, पैह्ले चिट्ठियां चुट्ठियां ब्राह्मण गै दिंदे हे, परोह्त गै दिंदे हे। एह् सारा कम्म परोह्तें गै सौंपे दा होंदा। ब्राह्मण गी चिट्ठी दित्ती कि जा द्वारकाधीश गी सनाई आ कि भगवान, जे मेरे कन्नै तुसें ब्याह नेईं कीता ते में आत्म हत्या करियै मरी जाना। ब्राह्मण जिसलै चिट्ठी लेइयै द्वारका गेआ कृष्ण कोल, अग्गें कृष्ण अपनी सुधर्मा सभा विच बैठे दे हे, चिट्ठी पढ़ी। भगवान ने सोचेआ, मैं रुक्मणी जे ब्याह दे टाइम नेईं पुज्जेआ ते रुक्मणी कुछ खाइयै निं मरी जाए। भगवान कल्ले गै दौड़े रथा पर बेही। ब्राह्मण गी बिठाया ते आई उत्थे जित्थे रुक्मणी दी बरात आई। हुन बरात कोलू पैह्ले गौरी पूजन करन जा दी ही रुक्मणी। गौरी मतलब पार्वती दा पूजन करन। जिसलै गौरी पूजन करियै रुक्मणी मंदर च बाहर आई ते भगवान कृष्ण ने रथ अग्गें गै लाए दा हा, बाह्मां दा फड़ेआ ते रुक्मणी गी रथा पर बठाई लेआ। जिसलै रथा पर बठाइयै लेन लगे ना भगवान, ते शिशुपाल दिक्खा दा हा, उ'नें सारे जरासंध गी, अपने सारी फौजें गी आखेआ, "केह् दिक्खा दे ओ? लाड़ी लेइयै चली गेआ, फड़ो इसी ग्वाले गी।" सारे पापी हे, कृष्ण गी ग्वाला आखदे। भगवान थोड़े मनदे। भगवान ते कृष्ण गी सिर्फ अर्जुन मनदा जां उद्धव मनदा। भगवान बी धरती पर आंदा ते सारी दुनिया नेईं पहचानदी कि भगवान ऐ। ना गै भगवान दी पहचान होंदी, ना संतें दी पहचान होंदी। ऐसी कोई माया ऐ। ते उस्सा समें महाराज जी जिसलै भगवान रुक्मणी गी लेइयै चली पे, शिशुपाल ने जरासंध गी आखेआ, "फड़ो इस ग्वाले गी।" ते जरासंध आखा दा, "में निं फड़ना, क्योंकि 17 बारी इन्न मिगी मारे दा ऐ, 17 बारी मिगी इन्न हराए दा ऐ। एह्दी उंगली च सुदर्शन चक्र ऐ।" जिसलै सुदर्शन चक्र गी सद्दा ते सुदर्शन चक्र मैंटे च आई जंदा ऐ, दिक्खने गी भोला भाला ऐ। पर बड़े बड़े राजे बी कुट्ट खाइयै जंदे न एह्दे कोल। देखण नूं लगदा भोला भाला ते राजेआं दे नाल लड़दा। श्याम मेरा बल रथी वाला। भगवान रुक्मणी गी लेइयै चली। पैह्ला ब्याह भगवान दा रुक्मणी कन्नै होया। घर जाइयै विधि विधान कन्नै ब्याह कीता। शिशुपाल बरात लेइयै गेदा, खाली घर आई गेआ। बड़ी बेइज्जती मसूस कीती। शिशुपाल भगवान कृष्ण गी सवेरे सुत्ते दे उट्ठियै ते 99 गालां रोज कढदा। डेली। रोज जिसलै शिशुपाल सवेरे उठदा ते भगवान कृष्ण गी 100 गाल रोज कढदा, डेली कढदा, रोज कढदा हा भगवान गी गालां। 100 गाल रोज कड्ढनी भगवान। सुत्ते दे उट्ठियै ओह्दा कम्म गै सिर्फ गालां कड्ढना। उसी आदत बनी गेदी ही कृष्ण गी गालां कड्ढने। महापुरुष लोक जेह्ड़े तपस्वी लोक, जिसलै बंदा उं'दे कन्नै ईर्ष्या करे ते मन बिल्कुल गंदा होई जंदा, मैला होई जंदा। तपस्वी लोकें, महापुरुषें दे कन्नै ईर्ष्या निं करनी। इं'दे कन्नै ईर्ष्या करने कन्नै मन भलेआं गंदा होई गेआ। शिशुपाल दा मन इन्ना गंदा होई गेआ कि सुत्ते दे उट्ठियै कृष्ण भगवान गी उ'न्नै रोज 100 गाल कड्ढी। दिन जे गालां नेईं ही कड्ढी लैंदे ते उसी चाह् गै नेईं ही, पानी नेईं ही पचदा। कैह्ली? कि इ'न्न मेरा ब्याह नेईं होन दित्ता। सक्की भुआ दा मारा। शिशुपाल रावण ते कृष्ण पिछले जन्म च राम हा। रुक्मणी लक्ष्मी ही। हून लक्ष्मी दा ब्याह ते रावण कन्नै होई नेईं सकदा, सीता दा ब्याह ओह् ते कृष्ण कन्नै गै होना। आखदे केह् होआ? शिशुपाल की 100 गाल रोज कढदा हा, तां गुणा दी गल्ल बनी दी, 100 गुणा रब बख्शदा, इक गुणा तू बख्श। शिशुपाल दा भगवान ने 100 गुणा बख्शेआ। इन्नी सैह्न शक्ति ही भगवान कृष्ण च। 100 गालां भगवान खंदा हा ओह्दे कोल। सब कुछ सुनदे होई बी गालां खंदा। इन्नी सैह्न शक्ति ही भगवान च। भगवान च सैह्न शक्ति बी बड़ी ही। भृगु ऋषि ने छाती च लत्त मारी भगवान दे, ते भगवान ओह्दे पैर दबा। भगवान लेटे दे, भृगु ऋषि ने छाती दे विच लत्त मारी। ते भगवान गी गुस्सा नहीं आया। तुस सुत्ते दे हो ते थुआड़े मी जोरियै लत्त मारां ते तुस मेरे पैर दबा देओ। दिक्खो भगवान च सैह्न शक्ति। भृगु ने लत्त मारी ते भगवान उट्ठे, फटोफट ओह्दे पैर फड़ियै दबान लगी पे। आखन लगे, "बाबा जी, मेरा शरीर बज्जर ऐ, थुआड़े पैर कोमल न, होई सकदा थुआड़े पैरें गी लत्त मारने कन्नै कोई दर्द होई जाए, मैं दबाई ओड़ना। धन्न ब्राह्मण, मेरे घर, मेरे बैकुंठ च थुआड़े चरण पे, मेरा बैकुंठ तीर्थ बनी गेआ।" उल्टा भगवान स्तुतियां करा दे उस ब्राह्मण दियां, जेह्ड़ा ब्राह्मण लत्त मारा दा। उस मौके भृगु ऋषि ने अनाउंस करी ओड़ेआ, "भाई, भगवान विष्णु गै भगवान ही, जेह्दे बिच कोई विकार नहीं है, कोई विकार नहीं। विकार नां दी चीज गै नहीं, ना क्रोध, ना कुछ।" शिशुपाल सक्की भुआ दा मुड़ा हा। शिशुपाल दा जिसलै जन्म होया ना, ते एह्दियां चार बाह्मां ते त्रै अक्खां। ते जिसलै मां ने दिक्खेआ, मेरे घर कोई राक्षस जम्मेआ, मां उसी सुट्टन जा दी ही। आकाशवाणी होई, इसी सुट्टेआ नहीं, ते औने आह्ले समें च चेदी देश दा राजा होना। बड़ा सूरबीर राजा होना, इसी सुट्टेआ नहीं। ते मां ने पुच्छेआ कि एह्दी मृत्यु कि'यां होनी, कोह्दे हत्थें होनी? आकाशवाणी ने आखेआ कि जिसले जिदी गोदी च पाने कन्नै एह्दियां दो बाह्मां झड़ी जाग, त्री अक्ख बंद होई जाग, ओह्दे हत्थें एह्दी मौत होनी। जिसलै शिशुपाल दा जन्मदिन मां ने मनाया ते सारे रिश्तेदार सद्दे, कृष्ण गी बी सद्देआ, क्योंकि कृष्ण जेह्ड़ा सक्का भतीजा हा। शिशुपाल दी मां कृष्ण दी सक्की भुआ हा। कृष्ण बलराम गी बी सद्देआ ते जिसलै जन्मदिन है ते ओह् केह् करा दी, सारे रिश्तेदारें दी गोदी च पांदी जा दी। जिसलै भगवान कृष्ण दी गोदी च पाया, उस्सै मौके ओह्दियां दो बाह्मां झड़ी गेइयां ते त्रीया नेत्र बंद होई गेआ। शिशुपाल दी मां सोचन लगी, मेरे पुत्रा दी मौत जेह्ड़ी ऐ, ओह् कृष्ण हत्थें होनी ऐ ते कृष्ण मेरा सक्का भतीजा ऐ। शिशुपाल दी मां आखा दी, कृष्ण मिगी वचन दे कि मेरे पुत्रा गी तू मारें। उन्नै आखेआ, भुआ, तू किनेही गल्लां करा दी? मी ते तेरे पुत्रा गी आशीर्वाद देन आया ते मी कैह्ली इसी मारना? "मी कैह्दे लेई इसी मारना? मी ते आशीर्वाद देना ऐ।" उन्न आखेआ, "नेईं कृष्ण, जिसलै जम्मेआ हा ते आकाशवाणी होई ही कि जिदे गोदी च पाने कन्नै एह्दे दो बाह्मां झड़ी जाग न, त्रीया नेत्र बंद होई जाग, ओह्दे हत्थें न मरना। इस करियै भगवान, एह्दी मौत तेरे हत्थें होनी ऐ। तू मेरा सक्का भतीजा ते मी तेरी सक्की भुआ, मिगी वचन दे, मेरे पुत्तरा गी तू मारे नेईं।" भगवान ने आखेआ, "माता दे, भुआ, जो होना सो होइयै रौह्ना ऐ, पर जा, में तुगी वचन दिन्ना, 100 गालां एह्दियां खाई लैनियां, 100 अपराध एह्दे बख्शी ओड़ङ, पर जिसलै 100 कोलू एह् उप्पर जाग, फिर मारङ।" आखना, इन्ना बेवकूफ थोड़े जेह्ड़ा 100 गालां तुसें कढदा रौह्ग। ते मौत बी ओह्दे हत्थें लिखी दी ही। अदुआं दी शिशुपाल रोज 100 गाल कृष्ण गी सवेरे उट्ठियै कढदा, डेली, डेली कढदा। कृष्ण कन्नै नफरत करी करी ओह्दा मन राक्षस बनी गेदा। ईर्षा जेह्ड़ी मती ऐ ना, एह् बी बंदे दे मन गी राक्षस बनाई ओड़दी। ईर्षा होंदी दुख, कुसै दा दुख करना। दुख करने कन्नै मन मैला होंदा। थोड़ी आवाज देई जा। बड़ा दुख करदा हा ओह् कृष्ण भगवान दा, बहुत ज्यादा। सवेरे उट्ठियै कल्ला गालां कढदा रौंह्दा हा। इक दिन केह् होआ, भगवान कृष्ण जग करान लगे पांडवें कोलू। पांडवें गी आखन लगे पंजें गी, "भगवान दी पूजा करो, पूजा करने कन्नै दुख, ग्रैह्, कला, कलेश दूर होंदे।" एह् जेह्ड़ियां बमारियां, रोग ना, एह् पूजा कन्नै गै ठीक होंदे। बमारियां, रोग जेह्ड़े, एह् मालक दा, एह् पाप दी गै नशानी होंदी। कोई बड़ा बड्डा पाप पूर्व जन्म दा होंदा, जेह्दे कन्नै इंसान गी बड़ी भयंकर बमारी लगदी। ते एह्दा हल केह् ऐ? कोई भगवान दा पूजन कराओ, भगवान दा पूजन करो, कोई अभिषेक करो, आस्ता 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 बंदा ठीक होई जंदा। एह् साढ़े दर्शन सरपंच जी पूर्व भाने दे, उं'दा बी अस बड़ा बड़ा धन्यवाद करने। तो मैं सना दा हा, जेह्ड़ा इक भयंकर रोग बंदे गी लगदा, एह् कोई पाप होंदा इंसान दा। इस जन्म दा नेईं, कोई पिछले जन्म दा होंदा। फिर ओह्दे कोल कि'यां बचना? उस कोल बचना, कोई भगवान दा अभिषेक कराओ घरा च, तो भगवान दा पूजन कराओ, मती पूजा करो। जिसलै तुस मती पूजा करगे ओ, आस्ता आस्ता पूजा जेह्ड़ी उस बमारी गी खाई ओड़ग, निंगली ओड़ग पूजा। पूजा करने कन्नै, भगवान दा भजन करने कन्नै बड्डी कोलू बड्डी बमारी बी इक दिन खत्म होई जंदी। भजन च इन्नी शक्ति। घबराना निं, रोग लग्गी ऐ, बमारी लग्गी ऐ, ते अपना इ'यां दिल निं छोड़ी ओड़ना ऐ। केईं लोक इ'यां दिल छोड़ी जंदे, हारी जंदे, ते हून केह् बने? भगवान ऐ। इन्नी गल्ल सोचो कि भगवान ऐ। तुस भगवान दा भजन शुरू करी ओड़ो, नाम जपना शुरू करी ओड़ो, भगवान दा आसरा लाओ। हे भगवान, हून मेरी तेरा आसरा ऐ, मेरी बमारी, मेरा रोग, मेरी दूर, जेह्ड़ा दुख ऐ, तू कट्टना। ते महाराज जी, आस्ता आस्ता कटोई जाग। बड़ी शक्ति ऐ भगवान दे नाम च। डोलना निं कर, चिंता निं करनी। चिंता करने कन्नै ओह् बमारी ज्यादा बधदी जानी ऐ। लेकिन बमारी गी दिक्खियै भगवान दा आसरा लेई लैना। जि'यां द्रौपदी ने भगवान दा स्हारा लेई लेआ। गजा हाथी, भागवत कथा च औंदी नी कि गजा हाथी ने जिसलै दिक्खेआ कि हून में बचदा नेईं, हून मेरे बचने दे चांस निं, ते गाजा पीयै आखेआ, "चलो, बचना ते निं है नी, इक बारी भला कृष्ण भगवान गी याद करी लैन्ना, मत कोई मेरी रक्षा होई जाए।" ते जिसलै सारे उपाय करियै दिक्खी ले, कोई बी कामयाब निं होआ। फिर अक्खां बंद करियै ते भगवान गी प्रार्थना कीती, "हे गोविंद, हे केशव, हे माधव, हून तूं गै ऐ जे मिगी बचाएं।" ते सकैंट बी निं लग्गा ते भगवान आई गे। सकैंटें च आई गे। आनियै उ'नें हाथिया दी जान बचाई ओड़ी, हाथिया दी रक्षा करी ओड़ी। जेह्ड़ा सारियां आसां छोड़ियै बेही गेदा हा कि हून में मरी जाना। महाराज, जिसलै सारियां आसां मुक्की जान ना, उसलै बी अगर तुस भगवान गी चेता करगे, ते मिगी मेद ऐ कि फिर तुस ठीक होई जागे। ते भगवान दे नांऽ च इन्नी शक्ति ऐ। भड़कना छोड़ी ओड़ो, उद्धर उद्धर भड़कना छोड़ो, सिर्फ भगवान दा आसरा लेई लैना, कृष्ण दा आसरा लेई लैना। हे गोविंद, तूं गै मेरा सहारा, ओह्दी पूजा करनी। चलो, नेईं पैसे थुआड़े कोल, ब्राह्मण गी तुस नेईं बुलाई सकदे, क्यों? कि पूजा करने आपूं करना शुरू करी ओड़ो, आपूं जप करना शुरू करी ओड़ो। केईं बारी एह् बी घरा च प्राब्लम औंदी ऐ कि पैसे नेईं, अस नेईं ब्राह्मण कोल जप कराई सकदे। लेकिन महाराज जी, जप जेह्ड़ा बड़े बड़े रोगें, बमारियें दा नाश करी ओड़दा ऐ। पक्की गल्ल ऐ। बड़े बंदे मौत दे मुंहां च भगवान दे नां गी कड्ढी दे। नेईं चिंता करा करो, घबरा नेईं करा करो, भगवान दा आसरा लेना करो। जिसलै समझ लैना हून कोई इलाज नेईं होआ दा, हून मेरी आस ऐ कि उसलै भगवान दा आसरा लैओ। दिक्खो, भगवान कुसै ना कुसै रूप बिच आनियै तुसेंगी सहारा देई देना, कल्याण करना। एह् पक्का यकीन। जिसलै पांडवें कोल भगवान ने जग कराना हा, बड़ा बड्डा जग होया। उस जग बिच 12 करोड़ ब्राह्मण रुट्टी खाना हा, जेह्ड़ा भगवान ने पांडवें कोल जग कराया। जिदी बांह् भगवान फड़दे न, ओह्दे कोल बड़े बड़े बड्डे कम्म करवाई ओड़दे भगवान। जिसलै थुआड़े कोल अच्छे कम्म होन ते समझी लैना थुआड़ी बांह् भगवान ने फड़ी दी ऐ, एह् चेता रक्खेओ। जिसलै तुस अच्छे कम्में कोला दूर होई गे ते समझी लैओ भगवान ने बांह् छोड़ी दी ऐ। अच्छे कम्म दा कदें त्याग नेईं करना। अच्छा कम्म जेह्ड़ा, इ'यै साढ़ा कराया, इ'यै पूरा साढ़ा कराया बनना ऐ। अच्छे कम्म नेईं छोड़ने, अच्छे कम्मां च बिच सैह्योग करना, साथ देना। अच्छा कम्म थुआढ़ा औखे टाइम कम्म आंदा महाराज। उस्सै समें पांडवें पर भगवान दी कृपा हा, पांडवें दे कोल कुछ नहीं है, लेकिन भगवान दी कृपा हा। भगवान ने एड्डा बड्डा यज्ञ कराया कि बड़े बड़े राजे महाराजे दुनिया दे दिखदे रेही गे ते यार, पांडवें गी भगवान ने मिंटें च मशहूर करी ओड़ेआ, जि'नेंगी कोई पुछदा गै नहीं। एह् भगवान दी कृपा ऐ, जिसदे पर भगवान दी कृपा होई जाए ना, मिंटें च भगवान उसी गंदगी चों बाहर कड्ढी ओड़दा। बड़े बड़े बड्डे कम्म ओह्दे कोल करांदा। भगवान ने जिसलै पांडवें कोल यज्ञ कराया नी, ते सारे बैठे दे हे राजे, उत्थै गल्ल चली पेई ते सब तों पैह्ले पूजा कोह्दी करचै? कोई आखदा भीष्म पितामह दी करो, उमरी च सारे कोला बड्डा ऐ। कोई आखदा वेद व्यास भगवान दी करो, एह् साधु ऐ। कोई कुसा दी दस्सा दा, कोई कुसा दी दस्सा दा। ते भीष्म पितामह बोले, विदुर बोले, गुरु द्रोणाचार्य बोले, जेह्ड़े स्याने सूझबूझ आह्ले, जिंदे अंदर लोभ हो, आखन लगे, जिस सभा बिच भगवान कृष्ण बैठे दा होए, ते फिर बंदे दी पूजा करने दी केह् जरूरत ऐ? जिस सभा च भगवान बैठे दा ऐ, ते बंदे दी कैह्ली पूजा करनी? पर बंदे आह्ला कौन आखा दे? शिशुपाल जेहा ते कंस जेहा ते जेह्ड़े मूर्ख भगवान कन्नै ईर्ष्या करदे, जेह्ड़े भगवान गी पहचानदे गै नेईं। जिसलै आखेआ ना भीष्म पितामह ने, युधिष्ठिर ने, अर्जुन ने, विदुर ने, फिर भगवान कृष्ण बैठे दे ते भगवान साक्षात बैठे दे, एह्दी पूजा करो। जिसलै आखेआ ना, "एह्दी पूजा करो", शिशुपाल खड़ा होई गेआ। आखदा, "एह्दी पूजा करनी चोरा दी, एह्दी पूजा करनी ग्वाले दी, एह्दी पूजा करनी जेह्दा कोई माता पिता निं ऐ, एह्दी पूजा करनी जेह्दा कोई वंश निं ऐ, एह्दा एह् निं पता कि पुत्तर कोह्दा ते इसी पालेआ कु'न ऐ, जेह्दा कोई ड्रैस गै निं, एह्दी पूजा।" लगा गालां कड्ढन, लगा गालां कड्ढन, लगा गालां कड्ढन भगवान गी। भरी सभा च गालां गै गालां कड्ढन लगी पे। जिसलै कोई 20 गालां होइयां, भरी सभा, बड़े बड़े राजे बैठे दे हे। हून इस सभा च इन्ने लोक बैठे दे न, इं'दे च उट्ठियै बी कुसै बंदे गी गालां कड्ढन लगी पौना, कि'यां नेहा लगदा? जिसलै 20-30 गालां होइयां ना, ते महाराज जी, भीष्म पितामह खड़ा होई गेआ। उ'न्नै आखेआ, "ओ चुप, मूंहै लगाम दे, भगवान चुप करियै बैठे दे, तूं उसी गालां कड्ढी जा। उ'न्नै तुगी आखेआ कक्ख निं।" आखदा, "इ'न्नै मेरा ब्याह निं होन दित्ता। रुक्मणी कन्नै मेरा ब्याह होना हा, इ'न्नै मेरा ब्याह निं होन दित्ता, मेरी बेइज्जती कराई।" लगा गालां कड्ढन। जिसलै भीष्म पितामह ने तलवार कड्ढी, कड्ढी, बड्ढी ओड़ना, भगवान ने आखेआ, "पितामह, गालां मिगी कड्ढा दा, तुसें थोड़े कड्ढा दा, कड्ढन देओ गालां।" जि'यां जि'यां गालां कड्ढङन, एह्दे पुन्न खत्म होने न। जिसलै पुन्न मुक्की जाने, में इसी मारी ओड़ना। जिसलै अस कुसै दी निंदेआ करने आं, ते साढ़े पुन्न खर्च होआ दे होंदे न, पुन्न मुक्का दे होंदे न। ते पुन्न बड़ी मुश्कलें बंदा करदा, थोड़ी मेह्नत करियै पुन्न होंदा। ते ओह् पुन्न अस इ'यां गै कुसै दी निंदेआ करियै खत्म करी ओड़चै, ते साढ़े कोल मूर्ख बंदा केह्ड़ा होग? पुन्न गी ते सांभी सांभी रक्खना ऐ। पुन्न कन्नै गै ते सुख मिलदे न। अज्ज जे कुसै गी सुखी दिक्खा दे ते पुन्न न उं'दे, जिसलै पुन्न निं रौह्ने ते सुख बी चली जाने घरा। जिसलै 50 गालां होइयां ते अर्जुन ने धनुष बाण चुक्की लेआ, भगवान गी गालां कड्ढी आ दा हा, एह्दी पूजा करनी। एह्दा कोई खानदान है? कुसै गी पता है कि कोह्दा पुत्तर ऐ? लगा गालां कड्ढन। महाराज जी, जिसलै 50 गालां होइयां, अर्जुन ने धनुष बाण लेआ, उ'न्नै आखेआ, "शिशुपाल दा सिर तुआई ओड़गे।" भगवान ने आखेआ, "तूं बी पेई जा, गालां मिगी कड्ढा, तूं थोड़े कड्ढा दे।" कैह्ली भला भगवान गालां खाई जा दे, भगवान लकीरां खिच्ची जा दे? भगवान ने शिशुपाल दी मां कन्नै वचन कीते दा हा, जिसलै 100 गाल कड्ढी लैग ते फिर मारगे इसी। क्योंकि वचन कीते दा हा, 100 अपराध एह्दा बख्शी ओड़गे। ते अदुआं दी गल्ल बनी दी ऐ, 100 गुणा रब्ब बख्शदा, इक तूं बख्श। जिसलै 75 गालां होइयां ते महाराज जी, उस मौके भीमसेन ने गदा फड़ी लेई। भीमसेन आखदा कि शिशुपाल दा सिर गै तुआई ओड़ना। भगवान ने आखेआ, "तूं बी पेई जा, तूं बी गालां कड्ढा, गालां ते मिगी कड्ढा दा, कड्ढन दे कड्ढा दा, मेरा केह् जा दा?" भगवान हस्सी जा दे ते लकीरां मारी जा दे, कुसै गी कोई पता नहीं लकीरां कैह्ली मारा दे न। ते भगवान 100 गालां गी दिक्खा दे हे। जिसलै अग्गें ते रोज सवेरे भगवान गी 99 गालां कड्ढदा हा ते बंद होई जंदा हा। उस दिन आवेश च आइयै, गुस्से च आइयै, जिसलै 100 गाल कड्ढी ओड़ी, उस मौके भगवान दी उंगली च सुदर्शन चक्कर आई गेआ। भगवान ने शिशुपाल दा सिर तुआई ओड़ेआ। सारे जय जयकार करन लगी पे। बोलो नारायण भगवान की, द्वारकाधीश भगवान। सारे कंबी गे, जिन्ने राजे बैठे दे, थर थर कंबन लगी पे। जिसलै भगवान दा सुदर्शन चक्कर धमकेआ ना उत्थे, सारे डरी गे, नेड़े गै गे। जेह्ड़े पापी हे, ओह् ते सप्पन गै लगी पे, ते हून गे साढ़े बी सिर। पर भगवान ने शिशुपाल दा सिर डुआया। शिशुपाल पिछले जन्म च रावण हे। शिशुपाल दी जोत निकली ते भगवान दे विच समाई गेई। क्यों? इसी तिन्न जन्म दा श्राप कि पैह्ले जन्म च तू हिरण्याक्ष ते हिरण्याकशिपु बन गे ओ, दूए जन्म च तुस रावण कुंभकर्ण बन गे ओ, त्रिये जन्म च तुस शिशुपाल दंतवक्र बन गे ओ। तिन्ने जन्में च तुसें भगवान मारग, अग्गू थुआड़ा जन्म नहीं। शिशुपाल गी भगवान ने मारेआ। बड़ा पापी राजा हे शिशुपाल। जिसलै शिशुपाल मरेआ ते सारे पापियें दियां नजरां डरी गे भगवान कोलू कि एह् दिक्खने गी भोला भाला। आखदे, फिर भगवान ने पांडवें कोलू इक बड़ा बड्डा यज्ञ करवाया, पांडवें दी जय जयकार करवाई। जय जयकार अपने भगतें दी करवांदा होंदा, जिदी ओह् बांह् फड़दा ना, ओह्दी जय जयकार करवांदा। फिर भगवान ने दूसरा ब्याह जामावंती कन्नै कीता। जामावंती इक रिछ दी कुड़ी ही, बालू दी कुड़ी ही। बालू दी कुड़ी कन्नै भगवान ने ब्याह कीता, रिछ दी कुड़ी कन्नै। कैली कि भगवान कृष्ण पर चोरी दा कलंक लग्गी। लोकें भगवान उप्पर चोरी दा कलंक लाई ओड़ेआ। अड़ेआ, भगवान गी केह् लोड़ ऐ चोरियां करने दी? पर इ'नें दुनिया ने ओह्दे उप्पर कलंक लाई ओड़ेआ। केह् कलंक लाया? आखदे, द्वारका दे विच इक सत्राजित नां दा यादव रौंह्दा हा। उन्न सूरज भगवान दी तपस्या करियै ते सूरज भगवान कोलू इक चमकने आह्ली मणि लेई। सूरज ने उसी मणि दित्ती दी ही ते रोज ओह् मणि जेह्ड़ी ना 2.5 मन सुन्ना त्यार करदी। 2.5 मन सुन्ना रोज ओह्दे घर बनदा हा। ते जिसलै ओह् मणि गला च पाइयै फिरदा हा ना, राती बी दिन चढ़ी जंदा हा। आखदे, इक दिन ओह् मणि गला च पाइयै ते भगवान दी द्वारका च चली गेआ। भगवान दी सभा च गेआ। अग्गें भगवान कृष्ण बैठे दे, होर बी बड़े बैठे दे, अक्रूर सारे बैठे दे। भगवान ने जिसलै दिक्खेआ मणि पाइयै आवा दा, सारे सोचा दे सूरज भगवान आई गेआ। भगवान ने आखेआ, "सूरज निं आया, एह् सत्राजित यादव आया।" भगवान ने उस सत्राजित यादव गी आखेआ, "इन्नी मैंह्गी मणि जेह्ड़ी ऐ, तूं कैह्दे लेई रक्खी? एह् मणि तूं राजे गी देई ओड़। एह् जेह्ड़ी कीमती चीज ऐ ना, एह् तूं राजे गी देई ओड़। राजे गी देगा, साढ़ा देश जेह्ड़ा तरक्की करग। तूं ऐवें राखी पाई लेई।" इन्नी गल्ल भगवान ने सलाह दित्ती। उन्न सोचेआ कि भगवान ने हून मेरी मणि चोरी करी लै। चोरा गी अपना डर होंदा। उन्न मणि जेह्ड़ी ऐ अपने भ्राऽ गी देई ओड़ी। ओह् भ्राऽ दे घर रक्खी ओड़ी कि कुतै कृष्ण चोरी निं करी लै। भ्राऽ गी देई ओड़ी ते भ्राऽ ने बी गला च पाई ते ओह् बी फिर लेई गेआ। ओह् कुतै फिरदा फिरदा जंगलें च जा दा हा, ओह्दे भ्राऽ गी शेरा ने मारी ओड़ेआ ते मणि खोही लेई। शेर उस मणि कन्नै खेला दा हा। इन्ने धड़ी गुफा विच जामावंत रौंह्दा हा। शेर जिसलै मणि लेइयै गुफा विच बड़ेआ ते उस गुफा च जामावंत रौंह्दा हा। जामावंत ने शेरा गी मारेआ ते मणि खोही। तां लोक आखदे, एह् जेह्ड़ा पैसा ना, एह् परमानेंट कुसै कोला निं रौंह्दा ऐ, पर जिसलै होवे, उसलै बंदे ने पुन्न करी लैनी चाहिदी। एह् पैसा परमानेंट कुसै कोल निं रौह्ना ऐ, औना ते जाना ऐ। पर जेह्ड़े समझदार लोक, जिसलै उं'दे कोल होंदा ना, ते अच्छे अच्छे कम्म करी लैंदे, पता कि रौह्ना निं ऐ, कोह्दे कोल ऐ परमानेंट रौह्ना? मणि चली गेई जामावंत कोल। जामावंत जेह्ड़े न, एह् रामावतार दे हे, ब्रह्मा दे अवतार हे। जिसलै रावण गी मारियै राम घर आए, ते राम जी जिसलै सारे बानरें गी विदा करा दे हे ना, ते सारें गी गिफ्ट देआ दे हे। सारें गी गिफ्ट देआ दे ते विदा करदे जा दे। जिसलै जामवंत दी बारी आई, भगवान ने आखेआ, "तुम्मी मंग कुछ।" जामवंत ने आखेआ, "प्रभु, इस युद्ध बिच, जेह्ड़ा युद्ध होआ ना राम रावण दा, एह्दे बिच अजें मेरी तसल्ली नहीं होई भगवान, मेरे बराबर दा कोई योद्धा नहीं। अजें मेरी बाह्में गी खुजली होआ दी ऐ, क्योंकि एह् जेह्ड़े योद्धे हे ते मेरे बराबर दे गै नहीं हे, जेह्ड़े रावण रूवण दूए त्रिये। लेकिन प्रभु, उसलै मैं बुड्ढा होई चुके दा हा, पर अजें बी मेरी इच्छा युद्ध करने दी।" भगवान ने आखेआ, "हून राक्षस ते सारे मारी ओड़े न, हून कोह्दे कन्नै युद्ध करना ई?" जामवंत आखन लगा, "प्रभु, तुस गै मेरे कन्नै युद्ध करो।" जामवंत केह् आखन लगा, "प्रभु, राक्षस मरी गे न, हून दुनिया दिक्खे, थुआड़ा मेरा युद्ध होवे ते दुनिया दिक्खे कि इंदे च कौन बलवान ऐ।" भगवान राम हस्से, उन्नै आखेआ, "जामवंत, इस मौके तू मेरा प्रधानमंत्री ऐ, सलाहकार। जे अस दोए इसलै लड़गे ना, ते लोकें तमाशा दिक्खना। जा, तेरी इच्छा बी द्वापर युग च पूरी करङ। जा, हून तू तपस्या कर, शिव जी दी पूजा कर, राम राम जप। द्वापर युग च जिसलै मैं कृष्ण बनी आऊं ते तेरे कन्नै युद्ध करङ, 27 दिन तेरा मेरा युद्ध चलदा रौह्ग, उसलै तेरी एह् मनोकामना पूरी करङ।" ओह् जामवंत आनियै पीर खोह् गुफा च बड़ी, जम्मू पीर खोह्, उत्थै शिव जी दे मंदर, अदुआं दा शिव जी दा मंदर ऐ अंदर गुफा दे बिच, उत्थै पूजा करदा हा जामवंत। बड़ी लंबी गुफा ऐ पीर खोह् आह्ली। गुफा दे बिच जाइयै तुस जागे ते शिव जी दा मंदर होना, गुफा दे बिच जाइयै। उस शिव जी दे मंदर दी पूजा जामवंत करदा गुफा। ते जामवंत इंतजार करा दा हा भगवान दा। उ'ऐ राम जिसलै द्वापर युग च कृष्ण बनियै आए, ते आखदे सत्राजित यादव ने भगवान कृष्ण उप्पर चोरी दा कलंक लाई ओड़ेआ कि मेरे भ्राऽ गी कृष्ण ने मारेआ, हालांकि शेरा ने मारे दा हा ओह्दे भ्राऽ गी। आखदा, "मेरा भ्राऽ कृष्ण ने मारियै ते मणि खोही लेई गे।" महाराज, गल्ल उड़दी उड़दी पूरी द्वारका च गल्ल फैली गेई कि कृष्ण ने दा भ्राऽ मारी ओड़ेआ, कृष्ण ने मणि चोरी करी लेई, ते कृष्ण गी बेचारे गी पता गै नेईं। स्हाब लाई लैओ, इ'यै जेही दुनिया होग जेह्ड़ी भगवान गी बी नेईं बख्शदी, भगवान उप्पर बी चोरी दा कलंक लाई ओड़दी। हून साढ़े थुआढ़े उप्पर कोई चोरी दा कलंक लाए ते कि'यां रौह्न होंदा केह्? धन्न जिगरा भगवान दा जेह्दे उप्पर कलंक लग्गी जा। उसी ते पता गै नेईं भगवान गी बेचारे गी। पर लोकें कलंक लाई ओड़ेआ, एह्दा भ्राऽ बी मारेआ, मर्डर दा केस बी पाई ओड़ेआ, चोरी दा केस बी पाई ओड़ेआ भगवान। जिसलै सारे गल्ल फैली, सारे आखन लगे, "प्रभु, एह् सबूत न कि तुसें ओह्दा भ्राऽ मारेआ ते कन्नै मणि चोरी करी लेई ऐ।" भगवान ने सोचेआ, "झूठा कलंक मेरे पर लग्गी जाना, हून एह् मिगी कलंक धोना ऐ।" भगवान 10-12 बंदे लेइयै गे मणि तुप्पने वास्तै। मणि तुपदे, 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 तुपदे जिसलै आए, दिक्खेआ, पैर दिक्खे लग्गे दे, शेर मरे दा। फिर गुफा दे बिच गे, अग्गे गुफा दे बिच केह् दिखदे कि जामावंत दी कन्या, लड़की, उस मणि कन्नै खेला दी। जामावंत दी लड़की ने जिसलै भगवान गी औंदे दिक्खेआ ते उन्न अपने पिता गी सनाया जाइयै जामावंत गी। उसलै जामावंत दा ते कृष्ण दा 27 दिन युद्ध होया। पता नहीं 23 दिन होया कि 27 दिन होया, लगातार युद्ध होंदा रेहा। ना जामावंत हारा ते ना भगवान हारा। जामावंत कोई निक्का जेहा योद्धा थोड़े, ब्रह्मा दा अवतार है। भगवान ने जेह्ड़े यादव लेते दे, ओह् बूह्टे दे बाहर खिलारी ओड़े, ते जे तुस बाहर रवो।" ते भी मणि तुप्पिया। गुफा बड़ी लम्मी ही। जिसलै गुफा बिच गे, भगवान गी लड़दे लड़दे भगवान ने आखेआ, "जे इक पक्ख दे बिच भी बाहर आई गेआ ते खरा, ते नेईं ते समझी लैओ जय सिया राम।" पक्ख होंदा 15 दिन। पर उत्थे लग्गी गे 23 दिन, 27 दिन लग्गी गे। ओह् सारे यादवें घर आनियै आखेआ कि कृष्ण गी मारी ओड़ेआ, कृष्ण गी मारी ओड़ेआ। वासुदेव ते देवकी रोन लगी पे। ते उंदा युद्ध चला दा हा। युद्ध करदे करदे जामावंत दे जिसलै हड्ड हड्ड भज्जी गे, थक्की गेआ लड़दे लड़दे, जामावंत सेही करी गेआ कि मिगी सुआ भगवान दे कोई जित्ती नहीं सकदा, मिगी भगवान दे सुआ कोई दूआ बंदा जित्ती नहीं सकदा दुनिया दा। लेकिन अज्ज इन्ने दिन होई गे लड़दे, मेरी शक्ति क्षीण होई गेई ऐ। उसलै जामावंत ने युद्ध छोड़ेआ, हत्थ जोड़ियै प्रार्थना कीती, "हे कृष्ण, सच दस, तू मेरा राम ते नहीं आई गेदा? मेरा भगवान राम ते नहीं है तू? मिगी राम रूप च दर्शन दे।" उस मौके कृष्ण ने जामावंत गी धनुष बाण लेइयै राम रूप दे विच दर्शन दित्ते। फिर जामावंत ने प्रणाम कीते। फिर जामावंत ने आखेआ, भगवान ने आखेआ, "कुछ मंग।" आखन लगा, "प्रभु, मंगना केह् ऐ? हून मिगी मुक्ति देई ओड़ो, बस मेरी इच्छा पूरी होई गेई ऐ, मिगी मोक्ष देई ओड़ो। एह् मेरी कुड़ी जेह्ड़ी ऐ, एह् ब्याही लैओ, ते दाजा बिच जेह्ड़ी एह् मणि ऐ ना, एह् बी दाजा बिच दित्ती।" इस करियै जामावंत दी कुड़ी जामावंती कन्नै भगवान दा दूआ ब्याह होई गेआ। दाजा बिच भगवान गी मणि दित्ती। मणि लेइयै भगवान जिसलै घर आए ते भगवान ने सारे लोकें गी दस्सेआ कि एह् दिक्खो मणि, एह् कुत्थै हे? मेरे पर चोरी दा कलंक लग्गे दा हा। कुसै पर कलंक लग्गी जाए ते एह् कथा सुननी चाहिदी, ओह् कलंक धुची जंदा बंदा। इस कथा गी सुनने कन्नै बंदे दे उप्पर कोई झूठे कलंक नहीं लगदे, नेईं ते जेह्ड़े कलंक ने बंदे गी मरने पर मजबूर करी ओड़दे। एह् कथा सुननी चाहिदी ऐ जेह्ड़ी भगवान दी, ओह्दे उप्पर कलंक नहीं लगदा जेह्ड़ा इस कथा गी सुनदा, कोई भी किस्म दा कलंक नहीं लगदा। आखदे उस समय भगवान कृष्ण ने सत्राजित गी वापस दित्ती मणि, एह् लै मणि, दोबारा कुसै पर झूठा कलंक नहीं लाया, मी तेरी मणि दा भुक्खा नहीं ऐ। चलो, मेरे उप्पर तू झूठा कलंक लाया, मी ते भगवान ही, मी ते धोई लेआ। जे कुसै गरीबा पर लगदा ते ओह् ते बेचारा आत्महत्या करियै मरी जंदा। इस करियै बड़ा बड्डा पाप ऐ जेह्ड़ा बगैर दिक्खे ते बगैर सुने कुसै पर कलंक लाना, बड़ा बड्डा पाप ऐ। इस बंदे गी बड़ा बड्डा नरक मिलदा जेह्ड़ा कुसै पर झूठा कलंक लांदा। भगवान ने आखेआ, इ'यां कुसै पर कदें कलंक नहीं लाओ, कदें भी कुसै दी मतलब ऐसी गल्ल नहीं बनाई ओड़ो झूठी, जेह्दे कन्नै ओह्दे अत्थरू बगन। जिन्ने जेह्दे उप्पर तुसें झूठा कलंक लाए दा ऐ, जिन्ने ओह्दे अत्थरू बगदे, इन्ने 1000 साल बंदा नरक बिच पकाया जंदा ऐ। इस करियै भगवान ने आखेआ, "लै मणि, मी तेरी मणि दा भुक्खा नहीं ऐ।" फिर सत्राजित गी मणि दित्ती। सत्राजित ने सोचेआ, हून भगवान कन्नै मेरी दुश्मनी पेई गेई ऐ, मेरी बेइज्जती होई गेई ऐ कि में झूठ मारेआ हा। हून कि'यां भगवान कन्नै में दोबारा भगवान दे सामने मूंह दस्सङ? उन्न केह् कीता, भगवान कन्नै अपना रिश्ता बनाई लेआ। अपनी कुड़ी सत्यभामा कृष्ण भगवान कन्नै ब्याहियै ते मणि भगवान गी दाजा च देई ओड़ी। उन्न बी कुड़ी ब्याही ओड़ी भगवान कन्नै। त्रीया ब्याह भगवान दा सत्यभामा कन्नै होया। सत्यभामा इस धरती दा अवतार, इस धरती दा अवतार। एह् जेह्ड़ा कृष्ण हा ना, एह्दे बिच सारे गै देवी देवता हन, सारे अवतार, सब अवतार एह्दे बिच। जामावंती जेह्ड़ी ऐ, पार्वती दा अवतार ऐ। रुक्मणी लक्ष्मी दा अवतार ऐ। धरती, एह् जेह्ड़ी सत्यभामा ऐ, धरती दा अवतार ऐ। तीसरा ब्याह होई गेआ भगवान दा सत्यभामा कन्नै। हून सत्यभामा गी दाजा च प्यो ने मणि दित्ती दी ही, जेह्ड़ी 2.5 मन सुन्ना रोज बनांदी ही। सत्यभामा गी थोह्ड़ा जेहा अभिमान बी ऐ ही कि में मीर घरा दी बेटी आं, कि मेरे कोला मीर कोई बी है नहीं भगवान दी रानी। में सब तों अमीर आं। इक बारी भगवान ने सत्यभामा दा बी अभिमान तोड़ी ओड़ेआ। क्योंकि उसी अभिमान है कि में अमीर आं, ते भगवान अमीरी नहीं दिखदे। उस्सै समें आखदे तीसरा ब्याह भगवान दा होई गेआ। फिर उसदे बाद च चौथा ब्याह भगवान ने जमुना कन्नै कीता। एह् जेह्ड़ी जमुना, जमराज दी भैन ऐ, एह् बी भगवान दी पत्नी होई। एह् बी भगवान दी पत्नी होई। लेकिन भगवान पंजवां ब्याह भगवान ने नग्नजीत कन्नै कीता, सत्या कन्नै भगवान ने ब्याह कीता, भद्रा कन्नै भगवान ने अट्ठ ब्याह कीते। अट्ठ ब्याह करियै भगवान जिसले द्वारका दे विच रौंह्दे हे ना, एह् सारे ब्याह भगवान ने शूरवीरता कन्नै कीते। आखदे जिसले अट्ठ ब्याह भगवान दे होई गे, फिर भगवान ने 16,100 ब्याह कट्ठा कीता। 16,100 ब्याह कट्ठा कीता। आओ, इक भजन गाने आं, फिर ओह्दे बाद च। बुरा ने जगाया मूरख, फिर सो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। बुरा ने जगाया मूरख, फिर सो गया। बुरा ने जगाया मूरख, फिर सो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। सतगुरां दे कारज में अग्गे खड़ियै, सतगुरां दे कारज में अग्गे खड़ियै। बुरा ने जगाया मूरख, फिर सो गया। बुरा ने जगाया मूरख, फिर सो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। शीशा जदों साफ होएगा, सतगुरां दा दर्शन अपने आप होएगा। सतगुरां दा दर्शन अपने आप होएगा। अंदर वाला शीशा जदों साफ होएगा, अंदर वाला शीशा जदों साफ होएगा, सतगुरां दा दर्शन अपने आप होएगा। ओ सतगुरां दा दर्शन अपने आप होएगा। दरवाजे तेरे खाली होणगे, नौ दरवाजे तेरे खाली होणगे, 10वें दरवाजे आप होणगे, 10वें दरवाजे सतगुरु आप होणगे। नौ दरवाजे तेरे खाली होणगे, नौ दरवाजे तेरे खाली होणगे, 10वें दरवाजे खाली होणगे, 10वें दरवाजे आले खाली होणगे। गुरां ने जगाया, फिर सो गया। उठ कन्नां पर किरचियां, सवेरा हो गया। उठ कन्नां पर किरचियां, सवेरा हो गया। उठ कन्नां पर किरचियां, सवेरा हो फिर भगवान ने भौमासुर गी मारियै, भौमासुर इक ऐसा राक्षस, भगवान दा अवतार कैह्दे लेई होए दा हा? राक्षसें गी मकाने लेई। भगवान कोई ब्याह थोड़ा करा दे। जेह्ड़े भगवान दे लाडले लाडले भगत हे, भगवान उ'नेंगी कट्ठे करा दे। भगवान लीला करन आए दे। इक भौमासुर राक्षस है, जिन्नै 16,100 कुड़ी जेला विच बंद कीती। इन्ना भैड़ा राक्षस है, नौजवानां कुड़ियां लोकें दियां खोइयै ते जेला च कैद करी ओड़ी। भगवान ने भौमासुर गी मारेआ ते 16,100 कुड़ी जेला च बाहर कड्ढी। भगवान ने आखेआ, "कुड़ियो, हुन राक्षस कोला तुस मुक्त होई गेइयां, अपने अपने घरें जाओ।" ओह् कुड़ियां आखन लगियां, "भगवान, जेह्ड़ी साल-साल, दो-दो साल कुड़ी घरा बाह्र रेही, ओह् उसी ब्याह करो, साढ़े उप्पर कलंक लग्गी गेदा ऐ, असें आत्महत्या करियै मरी जाना।" भगवान ने सोचेआ जे 16,100 कुड़ी आत्महत्या करियै मरी गेई ते मिगी भगवान कु'न? ते साफ न, निर्दोष न। उस मौके भगवान ने उ'नें आखेआ, "कोई निं तुसें ब्याह् ते मिगी ब्याही लै। जेह्दा कोई निं होंदा, ओह्दा भगवान होंदा, ओह्दा मुरली आह्ला।" उ'नें बेचारियें दा कोई निं, उ'नेंगी सारे पास्से दा धक्के पवा दे हे। भगवान ने उ'नेंगी अपना बनाया। जिसी हर पास्से दा धक्के पौन, उसी भगवान अपना बनाई। फिर भगवान ने जरासंध मरवाया भीमसेन कोलू। शिशुपाल मारी ओड़ेआ, सारे कंस कुंस मारियै ते फिर भगवान होआ ना कौरवें दे पासै। भगवान ने सोचेआ, "टैम थोड़ा, एह् गंद मकाओ धरती उप्परा।" भगवान ने फिर पांडवें ते कौरवें दा युद्ध शुरू कराई ओड़ेआ। पांडवें कोलू कौरव मरवाए, ओह् बी गंद मकाया। जिसलै सारी लीला एह् भगवान ने करी ओड़ी, इक दिन भगवान कृष्ण द्वारका दे विच बैठे दे हे, सारे देवी देवता भगवान गी मिलन आए। ब्रह्मा, शिव जी, इंद्र, सारे गै देवता भगवान गी मिलन आए द्वारका। ब्रह्मा जी ने उसलै स्तुति कीती भगवान दी, कि आखेआ, "प्रभु, सानू पता ऐ कि तुस अवतार लैंदे ओ, धरती पर पाप खत्म करने। ओह् पाप खत्म होई गेआ प्रभु, जिन्ने पापी ही सारे तुसें मारी ओड़े न। भगवान, हून बैकुंठ लोक खाली ऐ, गोलोक धाम खाली ऐ। भगवान, थुआड़ी लीला पूरी होई गेई ऐ। 125 साल लेई तुस आए दे ओ, वापस चलो अपने लोक दे विच।" सारे देवते जिसलै भगवान गी आखेआ कि वापस आओ, अपनी लीला गी खत्म करिए, ते भगवान ने ब्रह्मा गी आखेआ, "चिंता निं कर, थोड़ा जेहा कम्म अजें रेही गेआ ऐ।" ब्रह्मा ने आखेआ, "प्रभु, ओह् केह्?" उन्नै आखेआ, "हून में अपना टब्बर बी मरवाना।" कैली कि जे में इ'नेंगी छोड़ियै चली गेआ ना, इ'नें आपूं बिच्चें लड़ियै लोकें गी तंग करना ऐ, क्योंकि शूरवीर न, योधे न। इस करियै पैह्लें मिगी इं'दा बी सफाया करी लैन देओ। भगवान कुसा दे निं ऐ ते ना भगवान दा कोई ऐ, जेह्ड़ा ओह्दा नाम जपदा ओह् भगवान। भगवान ने आखेआ, "ब्रह्मा, थोड़े दिन रेही गे न, मिगी हून अपना परिवार बी खत्म करी लैन दे।" दिक्खो, हून भगवान ने अपना परिवार कि'यां लड़ाया। देवते सारे चली गे स्तुतियां करियै। भगवान दी इक दिन लीला होई, भगवान दी इच्छा कन्नै कोई सप्त ऋषि भगवान गी मिलन आई गे द्वारका दे विच। बड़े बड़े महान साधु मिलन आई गे भगवान गी। ओह् साधु समुंदर दे कंढे बैठे दे हे, अपनी संध्या पूजा पाठ करा दे हे। इन्ने धड़ी भगवान दे सारे पुत्तर जेह्ड़े हे ना, उं'दे बिच इक जामावंती दा पुत्तर हे, जेह्दा नांऽ संब हा। संब जेह्ड़ा सुंदर बड़ा हा, कृष्ण आंगर सैल बड़ा सुंदर हे भगवान। संब ने इक बारी अपने पिता दी रीस कीती, रास रचान लगी पेआ। सुंदर ते है, रास बी कोह्दे कन्नै रचान लगी पेआ? भगवान दियें रानियें कन्नै। ते भगवान ने फिर उसी श्राप देई ओड़ेआ, तुगी कोढ़ पेई जाए, तेरी सुंदरता खत्म होई जाए। फिर उसी कोढ़ पेई गेआ। ते ओह् कोढ़ फिर कुत्थै ठीक होआ? जेल्लै जगन्नाथपुरी जाओ नी, ते जगन्नाथपुरी दे कोल समुंदर दे कंढे सामने फिर उत्थै सूरज भगवान दा मंदर बनाया, सूरज भगवान दी अराधना कीती ते उत्थै जाइयै फिर ओह्दा कोढ़ साफ होआ। जगन्नाथपुरी। तो सांब सुंदर बड़ा हा, बड़ा शैल रूप हा। भगवान दे पुत्तरें उसी सारी बनाई, बड़ा शैल परांदा लाया, मेकअप कीती, जनानी बनाया, साड़ी बनाइयै ते अग्गें करियै ते ओह् जेह्ड़े सत्त रिशी पूजा करा दे हे ना, उं'दे कोल लेइयै आखन लगे, "महात्मा जी, दिक्खो, इक इस स्त्री बिच्चों बालक होग जां कन्या होग?" ते भगवान कृष्ण इक दिन अपने पुत्तरें गी बठाइयै ते सत्संग सना दे हे। भगवान आखा दे हे, "बच्चो, कुछ बी करेओ ते में थुआड़ी रक्षा करङ, पर जिस दिन तुसें कुसै संतें दा अपमान कीता ते में बी निं रक्षा ओह्दी करी सकदा। जेह्ड़ा संतें दी निंदेआ करदा, ओह्दी रक्षा भगवान बी निं करदा, कोई देवी देवता बी निं करदा ओह्दी रक्षा। ओह्दे उप्पर दुख औंदे गै औंदे न।" भगवान आखा दे, "संतें गी निं कुतै सताएओ, में बी निं रक्षा करगा।" ते जागतें सोचेआ, बट रोज पिता सत्संग सनांदा ऐ, संत संत गांदा, चलो हां, अस संतें दी परख करचै भला। ओह् साधु हून सारे पुज्जे दे, दुर्वासा ऋषि जी आटे, सप्त ऋषि जी आटे, विश्वामित्र जी आटे, अत्रि ऋषि जी, सारे ऋषि ही ना। जिसलै उ'नें दिक्खेआ कि भगवान कृष्ण दे वंशज पुत्तर ते मजाक संतें दा, उ'नें आखेआ, "जाओ, एह्दे पेट बिच्चों ओह् मुसल पैदा होग जेह्दे कन्नै यादव वंश दा विनाश होई जा, थुआड़ा वंश गै खत्म होई जा।" भगवान ने अपने गै टब्बरा गी श्राप दुआई ओड़ेआ ब्राह्मणें गी। ब्रह्मा गी आखे दा हा ना भगवान ने, "आया, में अपना टब्बर भी खत्म करी।" इ'नें भी बाद च पंगे करने न इत्थै। ते आखदे उस समें अपने टब्बरा गी श्राप दुआइयै ओह् नट्ठे, डरदे मारे घर गे। घर जाइयै उ'नें सनाया कि श्राप लग्गी ऐ, उग्रसेन राजे ने ओह् मुसल चूरा करी करी लोहे दा ते समुंदरा च सुट्टी ओड़ेआ। ओह् समुंदरा दी लैह्रें कन्नै एरा पैदा होआ। ते जेह्ड़ा कत्तर बचे दा हा ना, ओह् इक भील हा। उस भील ने आन तीरा दे अग्गें लाया। तीरा दे अग्गें बड़ा नकीला तेज, ओह् तीरा दे अग्गें लाया भील ने। महाराज जी अपशकुन होन लगी पे द्वारका दे विच, अपशकुन होन लगी पे, सारे डरी गे। बिजलियां कड़कन लगी पेइयां, जि'यां हून प्हाड़ उड़ा दे, पानी आई गेआ, नदियां उछला दियां, इ'यां उसलै समुंदर बी छालियां मारन लगी पेआ। अपशकुन होन लगी पे, जि'यां हून लोक डरी गेदे हे नी थोड़े दिन पैह्ले, हफ्ता पैह्ले, इ'यै नेहा द्वारका बिच बी होन लगी पेआ। समुंदर छालां मारन लगी पेआ, कुछ घर डुब्बन लगी पे, हाहाकार मची। सारे भगवान कृष्ण कोल आए, की के संतें दा अपमान होए दा। जिसलै गौ दा अपमान होवे, संत दा अपमान होवे, उसलै इ'यै नेह् उत्पात धरती पर होंदे। आखदे जिसलै सारे आए यादव, भगवान गी आखा दे, "अपशकुन बड़े होआ दे न, केह् करचै?" भगवान ने आखेआ, "चलो कुतै तीर्थ यात्रा पर चलने आं, उत्थै कोई पूजा पाठ, ब्राह्मणें गी दान दिन्ने आं, ते मत थोड़े जे अपशकुन शांत होन।" भगवान सारे टब्बरा गी लेइयै ते प्रवास आई गे सोमनाथ। बोलो सोमनाथ भगवान की। भगवान सोमनाथ आई गे, सारे टब्बरा गी तीर्थें पर लेई गे। तीर्थें पर जाइयै ना उ'नें सारे शराबां पीतियां। जेह्ड़ा भगवान दा वंशज है ना, तां लोक आखदे तीर्थ पर शराब पीने कन्नै ना वंश दा विनाश होंदा, वंश तबाह होंदा बंदे दा। तां करियै यादवें दा वंश तबाह गै होई गेआ हा, क्योंकि उ'नें तीर्थें पर शराब पीती ही, संतें गी सताया। आपूं बिच्चें लड़ी पे, पैह्ले अस्त्रें शस्त्रें कन्नै लड़े, अस्त्र शस्त्र मुक्की गे, फिर एरे कन्नै लड़न लगी पे, सारा वंश गै खत्म होई गेआ भगवान दे सामने। सब कुछ मरवाई ओड़ेआ भगवान ने। आखदे उस्सै समें सारा टब्बर मरवाइयै ते भगवान शांति कन्नै, मजे कन्नै, यानी कि कल्ला भगवान आए दा कि भगवान प्रकट होंदा ऐ, भगवान कोई जन्म थोड़े लैंदा ऐ। ओह्दा कोई अपना इत्थै थोड़े, एह् ते ओह्दी लीला ऐ संसार। उसी दुख बी है निं कोई मरा दा, कोई जम्मा दा ते उसी खुशी निं ऐ। सिर्फ ओह् लीला करदा अपने भक्तें कन्नै, भक्तें कन्नै खेलदा ओह्, बाकी उसी कोई मतलब निं संसार दुनिया। इ'यै जेहा संसार ते मिंट सकैंट च बनाई ओड़दा। साढ़े लेई स्यापा, ओह्दे लेई लीला। आखदे उस सत्संग में अपना भी वंश मुड़वाया, सारी धरती परा पाप खत्म किया भगवान ने। फिर देवता आखन लगे, "प्रभु, आई जाओ वापस।" आखदे अज्ज लास्ट दिन दी कथा हा, अज्ज एह् कथा मुक्की जानी ऐ। उस्सै समें फिर भगवान इ'यां लेटे दे हे, खब्बा पैर सज्जे पैरा पर रक्खे दा, मस्ती दे विच बैठे दे। इन्ने धड़ी ओह् जेह्ड़ा भील ऐ ना, सराप ते भगवान गी बी लग्गे दा हा, भगवान गी बी सराप लग्गे दा हा, यादवें गी बी, सारें गी लग्गे दा हा। भगवान ने आखेआ, "उ'नें सराप अपने उप्पर बी निं लैन।" पैह्ली इस सराप कोलू सिर्फ उद्धव गी बचाया भगवान। उद्धव भगवान दा मित्र ते सखा हा। उद्धव गी भगवान ने जेह्ड़ी अर्जुन गी गीता सनाई दी ना, इ'यै गीता उद्धव गी भागवत च सनाई। उद्धव सेही करी गेदा हा कि भगवान हून जाने आह्ले न, क्योंकि भगत ऐ ना, भगतें गी पता होंदा। उद्धव ने भगवान गी पुच्छेआ, "प्रभु, मिगी सेही होआ दा कि हून तुस जाने आह्ले ओ, पर प्रभु, मी ते थुआड़े बगैरा नेईं रेही सकदा, मिगी कन्नै लेई जाओ।" "भगवान, मी ते थुआड़ा मित्र आं, सखा आं, मी ते थुआड़े बगैरा नेईं।" भगवान ने आखेआ, "कल्ला बंदा आया ते कल्ले बंदे ने जाना, कोई कुसै दे कन्नै नेईं आया ते कोई कुसै दे कन्नै नेईं जाना। एह् निजम ऐ, तू मेरे कन्नै थोड़े आया हा, पर जा उद्धव, तुगी एह् सराप निं लग्गग, तू बद्रीनाथ चली जा, उत्थै मेरा भजन करेआं, मेरे जाने दे बाद च मेरियां कथां जेह्ड़ियां न, मेरे भक्तें गी सना करेआं। तुगी तां बचाया कि मेरियां कथां सनायां भक्तें गी, मेरियां कथां सनायां जेह्ड़े प्यासे लोक न, तां तुगी सराप कोलू बचाया मी।" उद्धव गी सारा ज्ञान देइयै भगवान त्यारी करन लगे न जाने दी। उद्धव गी पैह्ले पूरी गीता सनाई लेई ऐ, पूरा धर्म दस्सेआ, आश्रमें दे बारे च दस्सेआ, वर्णें दे बारे च दस्सेआ, पूरा ज्ञान दित्ता उद्धव गी भगवान ने कि मतलब चार आश्रम होंदे, चार वर्ण होंदे, गृहस्थ आश्रम, वानप्रस्थ आश्रम, संन्यास आश्रम, ब्रह्मचर्य आश्रम, इंदे केह् कर्म न, सारा ज्ञान भगवान ने उसी उद्धव गी देइयै ते उद्धव गी समझाई ओड़ेआ कि तू हून मेरियां कथा सनायां, तू अमर आ, जिसलै बी मेरे भक्त तुगी याद करा करन, उत्थै गै तू उ'नेंगी कथा सना करेआं मेरियां। तेरे कोलू अच्छा कथावाचक विद्वान कोई निं ऐ, क्योंकि तू मेरे कन्नै कन्नै रेह्दा, तुगी मेरी हर इक लीला दा पता ऐ। तुगी हर इक मेरी लीला दा पता ऐ, इस करियै तुगी। तो भगवान लेटे दे हे, खब्बा पैर सज्जे पैरा पर। इन्ने चिरै गी उस भील ने सोचेआ कि हिरना दी कोई अक्ख चमका दी ऐ, भगवान दे पैरा च मणि चमका दी ही। उन्न तीर मारेआ ते ओह् भगवान दे पैरा गी लग्गा। ओह् जेह्ड़ी कत्तर बची दी ही, भगवान दे पैरा गी लग्गा। भील दौड़ेआ, जिसलै दिक्खेआ ते भगवान कृष्ण। भील माफी मंगा दा, "प्रभु, मिगी नहीं पता तुस ओ, मिगी माफी देई ओड़ो। भगवान, मी ते हिरन समझी मारेआ।" उन्नै आखेआ, "यार, तेरा कोई कसूर नहीं ऐ, हर बंदा प्रारब्ध कर्म औंदा भोगन। पिछले जन्म च तू बाली ही ते मैं राम आं। मी तुगी चोरी मारेआ हा, अज्ज तू मिगी मारी ओड़ेआ, स्हाब कताब बराबर होई गेआ। हैं? क्योंकि जेह्ड़ा श्राप ब्राह्मणें दा उ'नें पूरा करना हा।" दिखदे दिखदे भगवान उत्थै लोप होई गे। उत्थै गै भगवान लोप होई गे। ना भगवान ने जन्म लेआ, ना भगवान मरे, प्रकट होए, फिर उस निराकार ज्योति दे विच समाई। और भागवत कथा उद्धव जेह्ड़े बद्रीनाथ चली गे, और सारी लीला मकाइयै भगवान कृष्ण दी जिसलै सुनी राजा परीक्षित ने, राजा परीक्षित ते वैसे गै मुक्ति गी प्राप्त होई गेदा हा। मन ओह्दा ईश्वर दे चरणें च लग्गी गेदा हा। उस्सै समें अज्ज सतमां दिन ऐ, राजे परीक्षित गी सप्प जेह्ड़ा डंग मारना आवा दा, क्योंकि ब्राह्मणें श्राप दित्ते दा हा कि अज्ज तू सत्तें दिनें तुझे सप्प लड़ेग, तेरी मृत्यु होई जाग। दिक्खो, भगवान ने अर्जुन गी गीता सनाई, लेकिन उ'ऐ ज्ञान जेह्ड़ा अर्जुन गी सनाया ना भगवान ने, उ'ऐ ज्ञान भगवान ने नमें जगेश्वरें कोलू नारद दे माध्यम कन्नै अपने माता पिता गी सनाया। नारद कोलू अपने माता पिता गी सत्संग सनाइयै मुक्ति देई ओड़ी। आपूं नहीं भगवान सनाई सकदे। भगवान ने सोचेआ, मिगी पुत्तर समझदे न, इ'नेंगी मेरे सत्संग दा असर नहीं होना। इस करियै भगवान ने नारद गी उं'दा गुरु बनाया ते नारद कोलू सत्संग सुनियै अपने माता पिता बी पैह्ले तारी ओड़े। युधिष्ठिर कृष्ण गी निक्का भ्राऽ समझदा हा। युधिष्ठिर गी बी नहीं भगवान ने सत्संग सनाया। युधिष्ठिर गी भगवान ने भीष्म पितामह कोलू सत्संग सनाइयै ओह्दा कल्याण करी ओड़ेआ। भगवान सोचदे होई सकदा, जिदी भाशा अच्छी लगदी होवे, जिदी कोई आज्ञा मनदा होवे ना, ओह्दी गल्ल ओह् तौले बंदा मन्नी लैंदा। इस करियै भगवान ने माता पिता गी सत्संग सनाइयै ते मुक्ति दुआई ओड़ी नारद कोलू। क्या भगवान गी सत्संग नहीं औंदा ऐ? जिन कि अर्जुन गी गीता सनाई, अपने माता पिता गी भी सनाई सकदा हा, पर माता पिता गी नारद कोलू सनाई, पूरा ज्ञान दुआइयै अपने माता पिता गी भी मुक्ति दुआई ओड़ी। क्योंकि सत्संग बगैरा मुक्ति नहीं मिलदी। तो राजे परीक्षित गी अज्ज सप्प डंग मारना आवा दा, लास्ट दिन ऐ, 2 मिनट दी कथा रेही गेई, फिर कथा मकाचे। तो मैं पैह्ले तुसेंगी सनाया कि हून 23 तरीक सत्संग होना कुड़ी दे ब्याह दा, थुआड़े पिंड सोके दे घर सड़का पर। 23 तरीक तुस सारे आई जाएओ। ब्याह समां, सत्संग दा समां 12 बजे कोला 3 बजे सीधा। ते तुसें सारे, उ'नें आखेआ भी सारे गी आखी ओड़ेओ भी साढ़े घर सारे आओ। एह् सड़का दे उप्पर सामने कुड़ी दा ब्याह। तो 13 तरीक साढ़े सुहास होर भी आखा दे, इं'दे भी मुंडे दा ब्याह। ते 13 तरीक सारे आखी ओड़ो भी मेरे घर भी सत्संग इं'दे घर ऐ, 11 तो 2 बजे से, 11 तो 2 बजे। ते सारे तुसें दो सत्संग च आना। ते राजा परीक्षित कथा विच बैठे दे, 88,000 ऋषि मुनि दुआले बैठे दे, सप्प डंग मारना आवा दा। सप्पा ने सोचेआ, केह्ड़े रस्ते जां डंग मारां, बड़ी अज्ज फौज लग्गी दी ऐ, बड़े सपाही लग्गे दे न, मौत गी कु'न रोके? तो सप्प जिसलै बंदा बनियै डंग मारना आवा दा हा, जेह्ड़े इच्छाधारी सप्प होंदे, ओह् कोई रूप धारी लैंदे। बंदा बनियै आवा दा हा, रस्ते च इक ब्राह्मण मिले, पोथी फड़ी दी, ओह्दा नांऽ हा कच्छप ब्राह्मण। सप्पा ने प्रणाम कीती, "पंडित जी, प्रणाम ऐ।" जि'यां सप्पा ने प्रणाम कीती ते ब्राह्मण ने आशीर्वाद देई ओड़ेआ। उन्नै आखेआ, "पंडित जी, पोथी लेइयै कुत्थै जा दे?" उन्नै आखेआ, "अज्ज राजे गी लड़ना सप्प, ते मी फांडा करी राजा जिंदा करी ओड़ना।" उन्नै आखेआ, "पंडित जी, तुस सप्प लड़े दे बंदे गी जिंदा करदे ओ?" उन्नै आखेआ, "हां, मेरे कोल मंत्र ऐ, मंत्रें च बड़ी शक्ति ऐ, पर उस मंत्र च शक्ति ऐ जेह्ड़ा मंत्र बंदे ने सिद्ध कीते दा होऐ। मंत्र गी पैह्ले सिद्ध करने पौंदे। लक्खें दे स्हाबा उस मंत्र गी पैह्ले जपने पौंदा, लक्खें दे स्हाब जपियै ते फिर ओह्दा दसबंद जेह्ड़ा हवन करने पौंदा, होम करने पौंदा, फिर ओह् मंत्र सिद्ध होई जंदा। फिर ओह् जिसलै मंत्र सिद्ध होई जंदा, उस मंत्र कन्नै तुस कुछ भी करी सकदे। मंत्र सिद्ध होई जाए जिसलै, ओह्दे कन्नै फिर तुस कुसै गी फूकर मारी ओड़गे ते ओह् ठीक होई जंदी। उस मंत्र गी जपियै तुसें सुआह दा टिक्का लाई ओड़गे, ओह् ठीक होई जंदा। उस मंत्र गी जपियै तुस धागा कुसै गी पाई ओड़गे, ओह् ठीक होई जंदा। कैह्ली कि मंत्र सिद्ध कीते दा होऐ, मंत्र सिद्ध करने पौंदे। लक्खें दे स्हाब दा मंत्र जपियै उसी सिद्ध करना। ओह् ब्राह्मण ने मंत्र सिद्ध कीते दा। जिन्ना मर्जी सप्प लड़े दा होंदा, फांडा करदा हा, बंदा जींदा होई जंदा हा। आखदा, "में राजे गी जींदा करन जा ना," ते ब्राह्मण गी निं पता कि जेह्ड़ा मेरे कन्नै गल्ल करा दा सप्प ऐ। सप्पा ने आखेआ, "पंडित जी, तुस सप्प लड़े दे बड़े बंदे गी जींदा करी लैंदे।" उन्नै आखेआ, "जिन्ना मर्जी जरीला सप्प होऐ।" उन्नै आखेआ, "फिर मिगी सप्प आं, ते मी सप्प निं आं, मी सप्पें दा राजा आं। सप्पें दा राजा आं, मी बड्डा सप्प आं, मेरा डंग लग्गे दा कोई बी पानी बी निं मंगदा।" ते उन्नै आखेआ, "मेरा फांडा बी कदें बिरथा निं जंदा।" दौनें दी बैह्स होई गेई। सप्प आखदा, "चल हां, चैक करी लैचै, तेरे मंत्र च शक्ति बद्ध ऐ जां मेरे च बद्ध ऐ?" उन्नै आखेआ, "चल।" सप्पा ने सप्पा दा रूप बनाया ते उत्थै इक पेड़ हा, हरा पेड़, पेड़ गी डंग मारेआ, पेड़ सड़ियै ते सुआह् होई गेआ। इन्नी अग्ग ही उस सप्पा दे बिच। जैह्र अग्ग गै होंदी, जलन पौंदी ओह्दे नै, अग्ग गै होंदी जैह्र। आखदा, "पंडित जी, बोलो मंत्र।" पंडित ने पोथी खोह्ली, मंत्र बोलेआ ते ओह् पेड़ फिर हरा होई गेआ। सप्प डरी गेआ, "एह् ब्राह्मण बड़ा खतरनाक ऐ, इन्न राजे गी जींदा करी ओड़ना, ते जे राजा जींदा होई गेआ ते मिगी मरने पौना।" ब्राह्मण ने श्राप दित्ते दा हा, "सत्तें दिनें राजा तुगी सप्प लड़ग ते तू मरी जागा, जे सप्प नेईं लड़ग ते सप्प मरी जागा।" हुन सप्प सोचा दा, जे राजा निं मरेआ ते मिगी मरने पौना, ते मरदा केह् निं करदा? सप्पा ने आखेआ, "पंडित जी, राजे दी आयु खत्म होई गेदी ऐ, ते जिदी आयु खत्म होई गेदी, तुसें जींदा करियै केह् लैना ऐ?" उन्नै आखेआ, "मी लैना, मी राजे दे पुत्तरा कोलों मूंह मंगा धन लैना।" सप्पा ने सोचेआ, "हून गल्ल बनी जानी, हून गल्ल बनी जानी, क्योंकि इसी धन चाहिदा, ते थोह्ड़ा लालची ऐ ब्राह्मण, इत्थै गल्ल बनी जानी।" उन्नै आखेआ, "जे धन चाहिदा ते राजे दे पुत्तरा कोलों डबल धन तुगी मी दिन्ना, ते जा बापस चली जा।" उन्नै आखेआ, "तू देई ओड़, मी केह् लोड़ अग्गें जाइयै?" उन्न महाराज जी आखेआ, "इस पेड़ ख'ल्ल बेशुमार धन ऐ, गागरां भरोची दियां सुन्ने दियां, जिन्नियां कड्ढनियां कड्ढी लै, पर बापस चली जायां, इद्धर इस एरिये च निं रौह्ना।" उन्न धन लेआ ते मगरा पाया पंड ते चली गेआ बापस। उन्न आखेआ, "राजा मरे जम्मे, असें केह् लैना? साढ़ा कम्म पूरा होई गेआ।" उस ब्राह्मण गी कोढ़ पेई गेआ। ओह् पैसा खाई नेईं सकेआ ब्राह्मण। की नेईं खाई सकेआ? कि जेह्ड़ा बंदा कुसै कन्नै धोखा करदा, धोखा करने आह्ला बंदा, उसी सजा मिलदी ऐ। धोखा कीता ना राजे कन्नै, उन्नै वचन कीते दा हा कि मैं तुगी फांडा करङ, लेकिन लालच कन्नै ओह् इत्थूं तक पिच्छे होई गेआ, कोढ़ा कन्नै गली गेआ हा ओह् ब्राह्मण लालच। ओह् पैसा खाइयै नेईं सकेआ। जेह्ड़े हेरा फेरी दे पैसे, बेईमानी दे पैसे बंदा खाइयै नेईं सकदा। एह् बंदा खाई नेईं सकदा। कोई बी बंदा तुस चैक करी लैओ, एह्कड़े पैसे बंदा खाई गै नेईं सकदा। जां बमार होई जाग, खलोने गै नेईं, जां मरी जाग, खलोने गै नेईं। पैसा उ'ऐ बंदा पचांदा ऐ जेह्ड़ा पैसा उ'नें मेह्नत करियै कमाए दा होऐ। ओह् पैसा बंदे गी बमार बी नेईं होन दिंदा ते बंदे गी तंदरुस्त रखदा। आखदे ओह् ब्राह्मण ते पैसा लेइयै चली गेआ। राजा सोचा दा, "हून कि'यां जां?" राजे ने केह् कीता? राजा हा, सारे सप्प बुलाए, जिन्ने इच्छाधारी नाग, 200 साधु बनियै आई गे सप्प। सारे इ'यां इ'यां मालां फड़ी दियां फुल्लें दियां, ते कथा च चली पे। ओह् साधु नेईं, ओह् सप्प हन सारे। कथा च जा दे हे, अग्गें पुलिस आह्ले रोकी ओड़े, सपाहियें रोकी ओड़े, ते अज्ज राजे गी कोई निं मिली सकदा, लास्ट दिन अज्ज, अज्ज दिक्खने आं सप्प कुद्धरै औंदा। इ'यां मालां फड़ी दियां, सारे साधु जा दे, आखन लगे, पुलिस आह्ले रोकेआ, "कुत्थै जा दे?" प्रशासन ने, उन्नै आखेआ, "अस बई तपोबना चों आए आं, साधु आं, सानू बी तुस रोका दे, अस राजे गी भेंट देन जा दे फुल्लें दी।" ते तखत नाग फुल्लें च कीड़ा बनियै बैठे दा। कीड़ा बनेआ बी फुल्ला बिच बेही गेदा। मौत जेह्ड़ी ओह् फुल्ला च जाई बड़ी गेई। उस दिन राजे गी कुसै कन्नै नेईं मिलदे आए, कीड़ी बी नेईं अंदर जाई सकदी। उ'नें आखेआ कि अज्ज निं तुस अंदर जाई सकदे, अज्ज राजे दा आदेश ऐ। उ'नें आखेआ, "चलो, अस नेईं जंदे, साढ़े हार जेह्ड़े न राजे कोल पजाई ओड़ो।" उ'नें आखेआ, "चलो, हार पजाई ओड़ने, हारें च मौत थोड़े ऐ।" उ'नें जिसलै हार अंदर लेते, ओह् जिसलै अग्गें धरे ब्यास गद्दी दे कोल, ओह् बस फौजां पिच्छें लग्गी दियां रेही गेइयां। फुल्ला बिच्चों कीड़ा निकलेआ, उ'नें राजे गी डंग मारेआ। राजे दी आत्मा जेह्ड़ी ऐ, ओह् परमात्मा दे घर चली गेई, शरीर उत्थै मरी गेआ। डंग लगदे राजा मरी गेआ। जेह्ड़े साह चला दे हे, ओह् बंद होई गे। जिसलै राजा मरी गेआ, राजे दा शरीर ऋषियें चुक्केआ ते गंगा दे बिच परवाही ओड़ेआ। सुखदेव मुनि उट्ठे ते जंगलें च चली गे। जेह्ड़े बाकी आह्ले ऋषि मुनि हे, ओह् अपने अपने घरें चली गे। राजे गी मोक्ष प्राप्त होई गेआ। तो एह् कथा राजे ने 7 दिन सुनी ते उसी मुक्ति मिली। तो अज्ज एह् कथा गी इत्थै विराम। कैली 7 दिन होई गे कथा गी। भगवान अग्गें प्रार्थना ऐ कि हे भगवान, जिनें जिनें भी तेरे इस जग बिच कोई दाना, कोई पैसा पाया, तू ते प्रभु दिक्खा दा, तेरियां ते हजारां अक्खां न प्रभु, उंदे अन्न धन दे भंडार भरियै रक्खेआ, इंदे बच्चें गी नौकरियां देआ, इंदी कमाइयें च बरकत पाया, इंदे रोग बमारियें गी दूर करेआ भगवान, तंदरुस्त रौह्न ते तेरे इ'नें जग भंडारे करदे रौह्न, तेरी महिमा गांदे रौह्न, तेरी महिमा सुनदे रौह्न। ते हे भगवान, तू विराजमान आ इस ब्यास गद्दी पर भागवत रूप विच, सारें दा भला करेआ, सारें दे अन्न धन भंडार भरियै रक्खेआ, नौजवानें गी नौकरियां थ्होन, जेह्ड़े रोगी न उंदे रोग दूर होन। जिस जिस कामना गी लेइयै कोई तेरे दरबार च परमात्मा आया, तू विराजमान आ, सारें दी मनोकामना पूरी करेआं और सरबत दा भला करेआं। बस इ'यां गै अपने चरणें कन्नै इस संगत गी जोड़ी रक्खेआं कि तेरा नाम भजन जपदे रौह्न और तेरी किरपा उंदे पर बनी रवे। बोलो राधा कृष्ण भगवान। तो एह् सूचना हा। आओ, हुन इक भजन गाने, ओह्दे बाद फिर आरती करने आं। आप भजन गुरु पैह्ले दो जने बाल्टी च पाओ जल कुंभे दा, ते सारी संगत गी कुंभ स्नान कराओ। एह्दा स्नान दा केह् मतलब ऐ? एह् जिन्ना पिछले म्हीने प्रयाग कुंभ च न्हाने दा महात्म होंदा है ना, आखदे जेह्ड़े लोक प्रयाग निं पुज्जे, अगर इस कुंभ दा स्नान होई गेआ ते उ'नेंगी प्रयाग स्नान दा फल मिली गेआ। जेह्ड़े नेईं पुज्जे, उ'नेंगी इ'नें कुंभ दे स्नान कन्नै उस प्रयाग दा गै स्नान दा फल मिलना ऐ। तो जल द'ऊं बाल्टियें च पाई लैओ, सारें पर थोड़ा थोड़ा अभिषेक करो। सारी संगत रोज औंदी ही, चलो अमृत जल ऐ, सारे इ'यां करियै बेही जाना। और भगवान दा चरणामृत ऐ, 7 दिन कथा मिली दी ऐ, एह्दे कन्नै भगवान दा नाम मिले दा। ते इ'यै अरदास करनी कि भगवान साढ़ियां रोग बमारियां तंदरुस्त रौह्चै अस, बमारियां दूर होन। तेरा अमृत ऐ साढ़े पर पवा दा, ते सारें गी एह् अमृत दा स्नान पैह्ले करवाई लैओ, ते मैं भजन गाई लैना, ओह्दे बाद फिर आरती होग। बस इ'यै। 1 अक्तूबर गी अखनूर जग पौना, रुद्र जग, गुड़े पत्तन दरिया दे रुआर इक नमां आश्रम बनाया असें। गुड़ा पत्तन रोड दे उप्पर गै, जेह्ड़ा रोड उप्पर आह्ला, नमें पुल आह्ला रोड, पेट्रोल पंप दे अग्गें, 1 कोलू लेइयै 9 सिद्धा उत्थै रुद्र जग होना ऐ। जि'यां इत्थै होंदा ना नव चंडी जग, इ'यां समां होग उत्थै बी जग्गे दे दर्शन करेओ। ओह् 11 ते 10 तरीक मुक्कना ऐ। 12 तरीक सतवाह् बेही जाना त्रिकुटा नगर जम्मू। ओह् सप्ताह पंज मंदर, त्रिकुटा नगर, पंज मंदर न, कोई बड़ा बड्डा मंदर ऐ त्रिकुटा नगर जम्मू, पंज मंदर। उस पंज मंदर च 12 अक्तूबर तो 18 अक्तूबर सप्ताह होना। ते उं'दे बिच 13 गी तां बी दस्सेआ कि सुहास दे घर सत्संग ऐ, पर ओह् सवेला आई जाएओ तुस 11 तो 2 बजे से। सारे कराओ, अंबा दे पत्तर लेई जाओ। अंबा दे पत्तर लेई लैओ, सारे गी स्नान कराओ। ओ दिल देआ मैह्रमा, दिल देआ साइयां, कढ आ साडे बेह्ड़े। दिल देआ मैह्रमा, साइयां, बत्तिया बड़ बेह्ड़े ओ, बड़ बेह्ड़े ओ, बड़ बेह्ड़े। 15 तरीक सप्ताह मकेरिये बौह्ना, ओह् लाइव चला करना, अपने घर दिक्खी लै करेओ तुस। 1 बजे तुसें टीवी अग्गें बेही जाना, 1 बजे शुरू होई जा करनी, 4 बजे, 4:30, 5 बजे सीधा कथा होआ करनी, 15 कोला लेइयै 21 धोड़ी। तो कल सत्तवारी दी कमेटी आखा दी ही कि महाराज हर साल सप्ताह होना चाहिदा, पैह्ले सराधा कोला शुरू। तुस खुश हो कि पैह्ले हर साल होए ते हत्थ खड़े करो पैह्ले। तो कमेटी आह्ले कल आखा दे हे रातीं, महाराज जी, हर साल होना चाहिदा ते पैह्ले सराधा गी शुरू होना चाहिदा, पैह्ले सराधा। इस बारी दो त्रै दिन पैह्ले शुरू होई गेआ हा ना, जि'यां कल पैह्ला सराध हा, अगली बारी भी पैह्ले सराधा गी गै शुरू होई जाना। सराधे दे बिच कन्नै दे पितर आए दे होंदे, कन्नै सांझा भंडारा होई जंदा, पितर भी खाई जंदे ते आपूं भी खाई जंदे। इन्ने दिन तुसें घर बनाने दी लोड़ ही नहीं ऐ, इत्थै गै सारे पितर जेह्ड़े खाई पीयै ते राम नाम दस्सो। तो कमेटी दी कल एह् आवाज ऐ ते पैह्ले सराधा गी अगले साल भी होना, हर साल होआ करग। तो इस करियै ताड़ी मारियो इक बारी भगवान दा नाम। चलो अगली इस बारी भागवत कथा, अगली बारी शिव पुराण की कथा करगे। ओह्दे कोला अगली बारी राम कथा करगे, फिर देवी भागवत कथा करगे। इस करियै इस्सा ब्हाने थुआढ़े कोई चार पैसे चंगी जगह लग्गा दे, कन्नै बच्चे थुआढ़े इस पासै लग्गा दे, संस्कार आवा दे। इ'यां उद्धर उद्धर बेकार गप्पां लानियां हां, तो में तां सना दा हा कि अगली बारी फिर सत्तवाली सराधे दे बिच, एह् दिन बड़े शैल न, बेह्ले दिन होंदे, कन्नै इत्थै जरूरत गै निं ऐ, भामें बरखा पवै, भामें जो मर्जी होवै, पक्खे लग्गे दे न, इक दो पक्खा होर बधाई ओड़ेओ, कूलर लाई ओड़ेओ दो त्रै ते बस कम्म चली जा। तो इस करियै ऐ कि अगले साल फिर इत्थै पैह्ले सराध गी असें डेट अज्ज कल्ला दी गै लिखी लेई दी ऐ, सत्तवाली फिर होना। तो फिर तुस साला बाद इक दो प्रोग्राम ते तुसें लब्भी गै जा करने सत्तवाली, इक एह् ते इक सामने ओह् बी सत्तवाली। इक कर्मे आह्ले ओ, भागें आह्ले ओ तुस, कि जिंदे घर गंगा आपूं चलियै आवा दी ते फिर कोई नेईं न्हाए ते ओह्दे कोल दलिद्री बंदा केह्ड़ा होना? दिक्खो, गंगा जिसलै घर आवा दी चलियै ते आखा दी न्हा, ते फिर बंदा नेईं न्हा दा, ते भाई फिर ओह्दे च फिर रब दा केह् दोश ऐ? फिर ओह् साढ़ा दोश ऐ। बोलो सांचे दरबार की जय हो। जब मियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। जब मियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। फिरनियां मैं हाय वांग शदाइयां। फिरनियां मैं हाय वांग शदाइयां। हरि बोल। हरि बोल। हरि बोल। मापे छोड़ के मैं लगी लड़ तेरे। छोड़ के मैं लगी लड़ तेरे। द्वारिकानाथ साईं मेरे। द्वारिकानाथ साईं मेरे। लाया लाज। दिल दिया मेहरमा, दिल दिया कदिया। रूप मैं कोट तेरे काग उड़ावां। रूप मैं कोट तेरे काग उड़ावां। इक बारी आजा मेरे बोरी वाले साइयां। इक बारी आजा मेरे बोरी वाले साइयां। धन्यवाद करना चांह्दा ऐ, ते नेईं ते फिर आरती करचै। कोई पिंडा दा भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण मन माला दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। जो प्यारे पद पावे, दुख बिनसे मन का, स्वामी दुख बिनसे मन का। सुख सम्मति पर आवे, श्याम सुंदर घर आवे, कष्ट मिटे तन का। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा, तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे, शरण पड़ूं मैं किसके, स्वामी शरण पड़ूं मैं किसके। तुम बिना और न दूजा, प्रभु बिना और न दूजा। आस धरूं मैं किसकी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर, तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूरख पद धामी, मैं सेवक प्रभु स्वामी, कृपा करो भगता। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम हो सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलूं दयामय, किस विध मिलूं बंसल वाले, तुमको मैं कुमति। ओम जय राधा कृष्ण हरे। दीन बंधु दुख हरता, ठाकुर तुम मेरे, स्वामी सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ, अपनी शरण लगाओ, द्वार धर्म तेरे। ओम जय राधा कृष्ण हरे। विषय विकार मिटाओ, पाप हरो देवा, स्वामी कष्ट हरो देवा। गरिमा भक्ति बढ़ाओ, हृदय से प्रेम बढ़ाओ, संतन हर सेवा। ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है स्वामी प्रेम सहित गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरिहर स्वामी, मनवांछित फल पावे। ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। संत जनों के संकट नासे, जनों के अवगुण घन दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। त्वमेव माता त्वमेव त्वमेव बन्धु च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव। हरे मुरारे मधुकेशहारे गोविन्द गोपाल माखन किशोरे विद्यां देहि शरणं प्रदेहि ज्ञानं प्रदेहि। नारायण नमोऽस्तुते। नारायण नमोऽस्तुते। नारायण नमोऽस्तुते। कर्पूरगौरं करुणावतारं सदानुसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। भवं भवानी सहितं नमामि। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की।